ए प्रियंका, ए गोस्यां की गेल ठुआ के जाइए, तू तो टेम सर आ गई। ए ताई, टेम सर तो दोपहरी में इतना टेम लाग गया सै के, तड़के सांझ ले जा कर, नरी टपा हूँ रखो। ए के करूं, घर का काम ए कोनी सामड़े, काम इतना हो जाए। पांच छह तो डांगर सै, सारे देखे लिया के बांधे सै, हैं, एक एक करके ने। अर एक ने बांध के जाऊं, इतने अगली तुड़ा ए पावै सै। इन्हें तो सारे ने कट्ठे खोले और कट्ठे बांधे। ए ताई, या तो ठीक है, तो काम तो तने घणा ही हो जाए सै। फिर अर वो तेरा ताऊ सै, वो पकड़धारी बेबे, क्यां के हाथ नहीं लगा। इस गांव का माणस को हाथ लावे सै काम के, जो ताऊ लावेगा, वो तो बडेरा हो गया। ए तो के करूं, वो छोरे ने कहूं, वो आप अपना काम न्यू कह दे सै, मेरे पर ना बने मां। कोई बात कोनी, ये टिंगर तो इसा हाथ लावेंगे। मन्ने वो ते बेबे वाली छोरी भी अच्छी सुवासण होगी होगी, उसते लिया। ए, वा तो जिब्बे लेगी थी मेरे भाई री भाभी, अर जबकि ओड़े रवे सै वा। देख ताई, न्यू है, दूसरे घर में झांकना तो चाहिए नहीं। ए, फिर भी दोनों भाण हम थी, अर सगा भाई सै म्हारा, दूसरा घर में पड़े। थारा तो सै, मैं तो पराई होगी, माँ कदे काली मान जा जाता। न्यू है, छोरी तो आड़े ठीक रह जा, न्यू कहेंगे, सागी बाण बाण थी, अर मामा का छोड़ दी। मन्ने तो तेरे ती कई बार कह ली। ए जब वा छोटी थी, तो 10वीं में हो रही, सुवासण हो रही सै। तो जबे तो अच्छा काम का सहारा लावेगी, किते घर बार देखोगे, आड़े ते ब्याही जागी ना, सुथरी लागेगी, इनकी देहली खाली कोनी रहेगी। ए बुआ के आवेगी उरे? ल्यो बता, तू के पराई सै जो आवे कोनी गी? आ तू जाके कहेगी, मामा फट दे खंदा देंगे, राजी हो रो होंगे। न्यू कहेंगे, देख, अपना बारणा आगे तो डोली उठी छोरी की। ए, मन्ने तो दो घरियां का काम करना पड़े सै, वो ऊन आला भी मत, हम तो कांध फोड़ के एक के आंगन कर रख्या सै। बेरा ताई मन्ने, तन्ने तो सारी उम्र होगी कमांदी ने, जबे तो कहूँ, इब तो छोरी हाथ में लेण जोगी भी हो रही सै। अर तू के सोचे है, तू ना ल्याओगी तो के वा आवे कोनी गी? इब नी वा दो दिन पाछा आओगी, अपना हक तो लेवेगी वा। हे प्रियंका, ये बात तो सच्ची कहवै तू, मेरे तो ध्यान में कोनी थी। हक वा हक लेण भी आओगी। वो तो कागज पत्र में तो सही उसका मार बाबू का नाम है। ए ताई, तू कड़े ध्यान करे थी, तन्ने तो काम में काम करया सारी जिंदगी, पर मैं न्यू कहूँ, इब टेम रहंदे आँख खोल ले तो ठीक रहेगी। अरे वो तो एक बार वो आए थे अफसर जी, वो मेला भाई लेके आया था छोरी ने, गुट्ठे लवा के लेगे थे म्हारे, न्यू इसके पीसे बंधेंगे छोरी के, माँ बाप कोनी रहे ना। हाँ, वो तो मिल्या करें ताई, महीने के 500-600 मिल्या करते, बधा दिए होंगे। बेरा नी, न्यू ले या बहन की होगी, इतने रुपये इकट्ठे हो जाएंगे घणे। अच्छा, हाँ। मन्ने तो कोनी ताई इन कई लाख का होते, 500-600 में कई लाख कड़े होते। पर वो ब्याह के टाइम मिलते होंगे ना, महीने के इकट्ठे हो कन, जब होंगे कई लाख, तो एक महीने में तो ना मिले ना। ये फिर ब्याह की तो हो ही रही है, 16-17 साल की हो रही है वा। फिर तो ताई न्यू कर, तू मामर तै करके बात और लिया, और नहीं तो राजी भोला चुगला के ले आइए। हाँ, फिर मैं जाणू, मेरा काम जाणू। और ये तो नहीं, बात इतनी तो तू स्याणी सै। बात तो तू पता की कहवै है, पर गामड़ा में मैं भी खड़ी अर तू भी खड़ी, एल ठुआ दे, अर कुआं चक्कर भी मार लिया कर अपनी ताई धोरे। एकली फाफी टोई रहूं, कुआं डांगरिया में, कुआं खेत में, कुआं घेर में, कुआं घर में। ताई, मैं तो आए जाऊं, तू घरां पावे जबे। कोई जाऊं तो ताऊ कह दे, "ए बेबे, खेत में जा रही सै।" कोई कह, "बेटोड़िया में जा रही सै।" माँ ताऊ ताई ना मिले मन्ने। हे प्रियंका, तू सोच, मेरा पैर भी टिके सै, अर तेरे बरगी आ जा, तो दो घूंट चा की बना के तेरे धोरे बैठ के पी तो ल्यूं, नहीं तो मैं तो न्यू तणी रहूं सूं। कोई नी, आया करूंगी, इसा टाइम देखूंगी जिस टाइम तू घरां पाया जे मन्ने। नहीं, मेरा तो वो ज्ञान सै, चाल बापड़ी अर सिर पे लाकड़ी। चाल ठुआ दूं ताई। आजा तावली। यो तो सारी जिंदगी का काम सै तेरा। और घणी देर लगाई बाड़ में। ओहो, थोड़ा काम था के, कोट भी थोड़ा ठीक है इसू। अर हे केल को सीख जाई, कोई ठुआनिया भी ना पाया। तो दोफारी में कौन पाओ था? तो एक काम का लाग जा ना, न्यू सोचा है, इन्हें सारा नहीं कर दूं बादरा। सांझ के बाद आओ और सांझ करे आओ, दोफारी में कितना काम पड़े है, गर्मी से भी तो। वा धोबड़ा ही वो लेकर आई थी करम्या की, उस धोरे खड़ी होगी थोड़ी बार, वा ठुआ के ले आई। के ठुआ के ले, कितनी देर? मैं तो सो ही जा था एक बार। क्यों, क्या बात है? ठीक ठाक तो सै? सारे ठीक सै, तेरा भाई सिल्लू कोने के? कोने के नहीं सै? अरे सै, वो तेरा भतीजा की बदली होगी, बम्बई होगी रे, वो न्यू कह सै सारा कुणबा उड़े रहांगे और चंपा ने भी ले जाएंगे। क्यों बाल मारी सै, चंपा ने ले जाएंगे? बाल के लाग गई थी, ठीक सै, उन्हें पढ़ा दी, लिखा दी, उन्होंने छोरी कोई ने, और वो न्यू ले मारते, ये सही से मार के ले जावा, मदद करी थी, देख लियो जी। घालो तो मन नाम राख ले, कोई बात नहीं, म्हारी तो बेटी सै देख। घालो तो क्यों, छोरी अपणी सै, आपां ल्यावांगे, अर उरे ल्यावांगे जिब उसका मन रहेगा उरे, कि वा बारे बार रह जाओगी। अर तड़के फिर लोग, वा आवेगी जिब न्यू कहें, या किसकी छोरी सै, इब क्यूकर आगी, या सौ बात बनावेंगे। उरे रहेगी, मेरा मन होगा, छोरे में मन होगा। या तो बात तो सही कह सै, फिर छोरी का ना उड़ै जी लागे सै, और पढ़ाई में भी होशियार है, और वो शहर में रहेगी ना, तो अच्छा। छोरी नौकरी लाग जाएगी किते न किते। अच्छा, बीच में तेरी बात काटूं सूं। अगर वो कुणबा ने भी ले जा सै सारा, छोरी ने भी ले जा, फिर थम सुई के ल्याण जाओ सो? मैं तो मिल के आऊं सूं एक बार, बुलावै था, बोले आज यार एक बार, और तेरे तै पूछूं, तू चाल चाल, ना तो मन्नै तो जाणा चाहिए। मन्नै तो इतने तो डांगर बांध राखे सैं, हैं, और कोड घर का काम, कोड आंगण हो जा सै, मेरे पै तो बुहारी भी ना लिकड़े। दो घरां का एक घर बणा दिया तन्नै फोड़ के ना। जी तो नू ली, एक कमरा सै, दो कमरा काम कोन चालता, ये कई बणा दिए, ये भी से बड़ा भाई बाजे सै। तो काम तो चल ही कोन था, ये वो तेरा भाई मर गया जी, वो साला ढूंढ मिला लिया जी, वो बड़ा ढंग का हो गया आंगण, कोई बटेऊ चटेऊ आवै तो आंगण में चार काठ तो बच जा। भाई तो मर गया, वो तो मानो सोई, कोई सै तो कोनी, छोरी सै। मेरी बात सुन। हैं? वो छोरी ने ले आ, फोन कर दे सिल्लू धोरै। तेरे पर नहीं कहा जाता तो मैं कह दूं, भाई चंपा नै हम रखांगे, म्हारी छोरी सै, म्हारा खून सै, और वो रहगी जिमे म्हारा मन होगा। नो सै भाई की इच्छा थी भाई छोरी नौकरी लागे, वो तो ले भगवान ने प्यारी होगी भाई भाभी। पर मैं भी न्यू सोचूं हूँ, या अपणे धोरै तो रहवै सै, या नौकरी लाग जा ना, तो पूरा काम अपणी वाह वाह सै। फिर उरे पढ़ लेगी, उरे कोसी मैं किताब पढ़ूं सूं उसकी। ठीक सै तो मैं कह दूंगा मेरे साला ने, और भाई या छोरी हम राख लेंगे आड़ै कदे। कह दूंगा, ये न्यू कह दे उसने छोड़ जा, और जे ना आया जाता हो ना, तो बिठा देगा बस में, उरे उतर जाएगी। जे किसी बात करे, उनको बस में बैठा देगा। और के, उन्हें तावल होगी जान की। मैं चले जा, तू चली जा, नू कोनी काम चाले, नू को अच्छा। देख सुना, मेरा तो टेम कोनी, भाण ने भाई की जरूरत हो ना, तो भाई ने भी भाण की जरूरत हो सै। तो भाण ने भी हो सै। ये आया था 2 महीने पहले, 2 महीने के महीना होया सै, होली का सीधा लेके आया था मैं। टाबर बहन के होंगे, जब भाई याद करने की जरूरत है तो। सब की मतलब का सा भाई, न्यू को इतना मत समझा। मतलब के था, चार पांच चक्कर जे लगातार काटे हम तो न्यू कह दिखाए बेबे, तो तावली तावली आने लगी। के बात होगी ना, समझ गया के? छोरी का अगला ठिकाना पाया ना करे। अर बेटी बूढ़ी हो जा सै, धोले बाल आ जा सिर में, हैं, अर दांत लिकड़ जा, अर फिर भी उसके न्यू लालच रह सै, मेरा पीर जाऊंगी, मैं सूट ल्याऊंगी, मैं फलानी चीज ल्याऊंगी, धिकड़ी चीज ल्याऊंगी। अरे तो लिकड़ गई, ये क्या हो जाएगा? ओहो, मतलब इससे मैं जाना था मन तो। 3 आले में जाइए तो और तड़के आ जाइए इस बीच में। 3 बजे आओगी? और? 3 आले में जाना। ठीक सै, तेरे नहा के कर ले आराम। मैं तो नहाया तो है, बैठा था मैं तो, के करूं? वह खुर बध रहे हम इसके, कोई मिले जे समारणिया तो कटवा दे, वो डोड खुर पे बध रहे, आगे पैर भी कोन टिकता। अरे गर्मी आ गई, वो बाल काटने भी आओगे मशीन ते, इसके नरे वो ढेरे और कुछ काट डगा भी, और सारा काम करवा देंगे आगे। या एक भैंस का वो इसे, वो साया का चढ़ जाए। और वो काटा जमा चिचड़िया खा लिया जमा है। नो यार। वह भी मैं तोड़ दूंगी, तै नहा लिए पेट है। पकड़ता रही तू। मैं भी ले आऊंगा, ठीक सै। बेरा नहीं इतना धरती में, इतना बाहर की में तो दुख दे गया था तेरा भाई रुआ, मेरी बेबे। दुख तो ले मेरे भी सा भाई, बराबर की मेरी बात आ रही सब। रया खुया उधर भाई छोरी भी। हो यार, भाई तो भाई हो सै। पूरा रहा हुआ छोरी, कोई न कोई नाम लेके तो बोले, अगे फलाना की छोरी सै। बर्तन तो जमा आंखें ओले कर दी। भाई ने के करा, दुख तो मेरा घणा सै भाई। न्यू कह के गया था भाई, छोरी दुख ना पाण दी भाई, तो मेरा से जमीन बेच दिए। बस इस आसे की के उसके के, और के इसके न्याय ले रे। भाई एक तो भाई न्याय न्याय तो ले थे ही, तो छोरी अपना में आ गई। एक दो आधा पता की किम किल्ला सा अपने तो सै, छोरी एक रिंगट अपना सै, एक रिंगटी उसका सै। या तो बात तो सही कर रहा है। तड़के जाना तो मैं ठीक सै, खा ले रोटी फिर तो। तड़के क्यों जाएगा? ये चला जाइए 3 आले में। इब जाना थी। और? चल ठीक सै। इब सोएड़ा तो उठेगा तो। बाबू भी इनने नुए छोड़ जागा, नू कोनी समेट के छोड़ दे, आड़े भूख लागे जा। भाभी। हाँ। राम राम। राम राम तो ठीक सै देवर। हाँ। मैं नू कहूँ थी, कित रहा करो आजकल? भाभी, रहूँ तो इसे गाम में हूँ मैं तो। मन्ने भी बेरा सै इसे गाम में रहवे सै। हाँ। फिर वो तेरा भाई पूछे था, बोल्या रविंदर दिखदा ए कोनी। तो उस धोरे मेरा फोन नंबर सै, फोन कर लेंदा। अर जो उसने नहीं दिखदा ना, तो एक काम करो, भ्याणी में ना कई डॉक्टर हैं बढ़िया आंख्यां के, उसने दिखा ल्याओ एक बार। अर देख, कोई घरां आ जा ना, उसने खड़ा को रखा करे, बिठाया भी करे सैं। तो बैठ जा, यो तेरा ही खातर करया मन्ने इब्बे। अच्छा। हाँ। इसे भुंडे गुदड़े मैं बैठूंगा? किसी बात करे भाभी तू। आड़े बाबू सोया करे। हे भगवान, हाय भाभी, तन्ने तो कती शर्म ना आंदी। ताऊ के गाबे इतने मैले हो रहे, तू धो नहीं सकदी इनने? हे भगवान, भाई के तो कर्म फूट गए। रहण द्यो आप इतने बोलण ने। धोऊं सूं, अर बाबू नू कह दे सै, ए बेटी किमे नी, पाछे अपने आप धो ल्यूंगा। ले बता, बाबू के काम करदे हाण मन्ने के शर्म आओगी? हे भगवान, ताऊ धोवे कपड़े? ताऊ कोनी धोंदा, धोण कोन दे, न्यू कह बेटी मैं कोनी हाथ लगवाऊं मेरे कुर्तियां के। अच्छा, उसके पुराने ख्यालात सैं। हाँ। वो पुराने 1857 वाली क्रांति थी ना, उस टाइम का सुनो तो उस जमाने की बात करी जाए बीबी। तन्ने बड़ी नॉलेज सै इसकी। और के, तो छोटा था, इसकी गोदियां में खेल्या हूँ मैं तो। रहण द्यो, इतनी बातें ना लाओ। अर परसों तेरा भाई फोन मिलावै था, तेरा फोन ए कोनी मिलदा, अर तू कहवे फोन मिला लिया करो मेरे कने, देखिए कितनी घंटी आ रही है। यो फोन रहा, अर एक भी घंटी आ रही हो ना भाई की, दिखा दो मेरे ताईं। ये देखो, बता। अच्छा। हाँ। इसका मतलब हम झूठ बोलां हां? आप झूठ कोन बोलते, इसका मतलब भाई झूठ बोल रहा है, वो भी आप तै। मेरे सामी मिलाया था उसने। वो किसी और का नंबर मिला गया। रविंद्र के एक के नाम है, उसके फोन में एक के नाम सेव होगा रविंद्र, वो मेरा नंबर पाओगा। मेरे फोन में तो एक के नंबर होगा रविंद्र नाम का। अच्छा। हाँ। भाभी, सच्ची बताऊं, मेरे फोन में है ना, रिचार्ज ना है, तो इनकमिंग कॉल बंद हो रही है, दिक्कत या हो रही है। इस कारण फिर बंद ए बंद आओगा मेरा फोन। फिर सचली बात बता दे ना, रिचार्ज कोन करवा रख्या, म्हारा के खोट काढे सै? अच्छा, न्यू था, वा चंपा कई दिन हो गए दिखदी ना, कद आओगी? फिर तन्ने कौन सा पाणी भरवाणा है उस ती, चंपा कोन दिखदी? पाणी तो कोन भरवाणा, फिर भी न्यू था, गांव की छोरी सै, अब भाई थोड़ा बहुत कट्ठे पढ़े ओढ़े सां, तो फिर न्यू कई कई बार हो जा है। अच्छा, तो इब न्यू कह दे ना, राखी बंधवाणी सै, भाण तो कई होवे सै। हाँ, बात गांव तो की छोरी तो भाण ए होवे सै। हाँ, हाँ, या तो बात थी। फिर मखा कद आओगी चंपा? कई दिन हो गए ना मैं जाई। मन्ने तो देखी कोनी रविंद्र वा, वा उसका मामा लेके जा रहा है उस ताईं। तो तामे कित तै देखो उसका मामा ले गया तो? मैं तो न्यू पूछण आया हूँ, कै एक दिन में आओगी, के कोनी आवे, के उड़े ते उसने ब्याह ब्यू की टिपाई होगी। मैं आज फोन मिला के पूछूंगी उससे कि हाँ चंपा, तू कद आओगी, मन्ने बता दिए। सब कुछ देखभाल के ना अपने आप वा फोन कर देगी और फिर मैं तन्ने अपने आप बढ़िया तरियां बता दूंगी भी आज चंपा आवेगी और तू फूल बिछा दिए उस खातर, ठीक सै? ले, मैं फूल क्यों बिछाऊंगा? मैं तो सूल ही करूंगा चार पांच, ठीक सै, गड़ेंगे क्यों, हम कट्ठे पढ़्या करदे ना। मेरा कदे कायदा पाड़ देंदी, कदे मेरे झोले में पिलसण काढ लेंदी, कदे मेरी बरती खा जांदी भाभी वा। उसके दांत ऊं पीले कोनी हो रे, सच्चाई बताऊं तेरे ताईं। ठीक सै, तू सचली बात बता दे ना, क्यां तै पूछे है? मैं तो, ये तू अपने मुंह तै न्यू कहो थी भी राखी बंधवाणी है, भाण सै वा, हैं? मैं मेरे मुंह तै के कह सकूं बता? तेरा जो मन है ना भाभी, कुछ भी सोच ले, मेरे को दिक्कत ना है। अरे मैं कोन सोच्या करदी इतना। हाँ। मेरा काम बतेरा पड़्या है, मैं वो ए सोच ल्यूं, वो ए किसा का। अच्छा, एक बात सै भाभी। एक बात कहूँ, थारे ना कपड़े मैचिंग कसूते हो रहे हैं। देख, लाल लाल गुलाबी गुलाबी चुन्नी, इसे कलर का सूट। अच्छा। इसे कलर की चूड़ी, और कुछ कुछ मिला के इसे कलर की आपके ये चप्पल सैं, सैंडल सैं, वो मतलब बीच बीच आले सैं ये। हैं? अच्छा, हाँ, इतना ज्ञान झाड़न ने रहण दे, मन्ने बेरा है तू पाणी मारे है। पाणी कोन और कति ड्राम भर के मारे है। भाभी सच्ची, आज तो है ना गुलाब का पूरा गार्डन लागण ला रही है, जणू एक गमले में है ना 100-200 गुलाब के फूल खिल रहे हों। ये ना तेरे भाई ने सुन ली ना या बेरा पट गया तो तेरे इसे छित्तर मारेगा, जणा कोई भैंस ने कोनी कुट्या करे। ओहो, ठीक सै, भैंस ने कुट्या रे, न्यू कुटवाओगी भाभी, मेरे भाई ने कह ना दिए। ये देवर भाभी तो मजाक करया करें, तू भी इस बात का बुरा मानेगी क्यों भाभी? मजाक तो अच्छी बात, फिर इसे मजाक अच्छे कोन लाग्या करे, दूसरा सुणे के सोचे? देख, जहर हो है ना, जे हथेली पे धरया है ना, तो इसते इंसान कोन मरे, जे खाओगा ना, तो ही मरेगा। मन में आदमी का है ना, मैल नहीं होना चाहिए, समझ गई ना? ये भाभी देवर भाभी हां, चलो कट्ठे बैठे भी हां, कोई देख लेगा, वो उसकी साले गंदी सोच है, अपनी तो गंदी नीयत ना है ना। न्यू तो ठीक कहो सो। हाँ। अपने के भीतर में काला सै, जिसका काला सै वो एक गलत सोचेगा। और तो मेरा भाई खुद न्यू कहते है, जा भाई घरां जा, और तेरे भाभी पाओगे सामान ले आइए, रुपये ले आइए, आज भाई तेरे भाभी खातर मैं जान नहीं पाऊंगा, सामान लेके दे दिए। उसकी तो या सोच सै। फिर उसने भरोसा था तेरे पे। हाँ, जब ये भेजे सै वो तो तने। उसका कदे भरोसा तोड़ा है? ना, मैं नू कद कहूँ हूँ रविंद्र भरोसा तोड़या है, मैं तो नू ए कहूँ तेरे पे भरोसा है, जब इतने भेजा नहीं आ रहे, किसे ने तो कहा भी कोन जा। कोन कह, आजकल के जमाने में कोन भाभी जी। सही बात कहो सो। न्यू कहा है ना, वो के जापा भी बस का ना है, सिर्फ आपा बस का है आज के दिन, है ना? और बस ये विश्वास की बात है, विश्वास ही एक सेकंड में तोड़ दो और चाहे इसने जिंदगी भर का बना ही रखो, सिर्फ एक सेकंड का खेल हो टूटण में तो। ठीक कहो सो। हाँ। और वो कॉलेज में कोन जाओ आप? ना, मैं ना जाता आज कॉलेज में। क्यों? अब मेरी पैंट पाट रही है, इसका टाका मारने को ना। अच्छा, तेरी माँ पे मरवा ले। बस यह सोच रखी है। न्यू कोनी, मेरी मौसी वाली छोरी सै ना, उसके लिए तेरा रिश्ता करा दूं। ना है भाभी, मैं तेरे कट्टा हो जाऊंगा, मन्नै ना बेरा। ठीक सै, बात तो आड़े चल रही सै ना, मौसी की छोरी गैल रिश्ता करवा दे। और के, तो बरात में गया था ना, जो वो सब तो, हाँ, तो हम फेरे लेने लग रहे थे, वो इस साइड बैठी थी, और वो हरा हरा सूट पहन रही थी ना, बड़ी प्यारी लगे थी उस सूट में, तो पूछा ना भाभी। हरा सूट पहन रही थी ना, उसके ब्याह ने 1 साल हो गई और उसका छोरा हो रहा है। हाँ। हाँ, आया चाल के मौसी की छोरी गैल रिश्ता करवा दे। अरे वो मामा की छोरी थी, मौसी की छोरी। मन्ने के बेरा, मैं तो न्यू कहती मौसी की छोरी सूं। रहण दे। बुला गई। अरे वा तो तेरे तो घणी तेज दिमाग की है, ना तो नंबर दिया, इंस्टा आईडी बताई, वा भी झूठी बता गई। मैं तो मैसेज कर कर छिक लिया, लास्ट में लंगवाड़ा ने फोन उठाया, मैं वो इंस्टा पे वीडियो कॉल करी जी। उसका बटेऊ ए पाओगा। ए भगवान, उसको बटेऊ था वो, इसा काला मराड़, मेरे में के कमी थी भाभी? सरकारी नौकरी लाग रहा है, काला मराड़। हैं, सब किमे धन ना होता, शकल सूरत भी आया करे। आजकल तो नुए देखा, छोरा नौकरी लागेड़ा होना चाहिए। हाँ, ये देखो, वो तो न्यू लंबेड़। और बन गया घेर का तो, घरां भी सारा पड़ा आज तो। राम राम भाभी। ए, राम राम चंपा, डरा दी तन तो। ले, डरण की कैसी बात है? मैं के किमे खागड़ झोटा हूँ जो मन्ने देख के डर गई? ओहो, तू भी बहुत तौली रुस्सै सै। खागड़ झोटा तो कोनी, ध्यान किते और था। अच्छा। और तू एकदम बोल पड़ी पाछे तै। या बात है के? और हाँ। घर ना सारे ठीक हो गए? घर ना तो सारे ठीक सै, मामा के सारे ठीक सै के? हाँ, सारे ठीक है भाभी। हाँ, फेटने आई होगी। हाँ, इबके तो तू बैग बढ़ा ले आई। ना भाभी, फेटण कोनी आई, इब तो मैं उरे रहा करूंगी थारे कने। ए, या तो बड़ी सुथरी सुनाई। चाचा चाची ने फोन कर दिया था के? हाँ, मौसी बोली उरे रह जा, उड़े का एक दिन रहेगी, पार तो उड़ते ही पड़ेगी भी। ए, या बात तो ठीक कह ताई। और नु कहा करें, अपना घर चाहे किसा ही हो बेबे, अपने ठीक रहे। कौन मामे मुस्की से क्यों हुआ सै? ना भाभी। इब या दूसरी जगह ब्याह रखी होंदी तेरी मौसी, तो भी किते नया गोल करर। इब तो न्यू सै, एक घर में काम था इनका। ना भाभी, इसी कोई बात कोनी। ओड़े मने बहुत चावे, मामा मामी के आने कोन देवे थे, फिर इनने धक्का कर लिया। चलो मुआ ठीक है, ओड़े ही रह लूंगी। ये अच्छी ये बात सै, किसे की मौसी ध्यान करे है तो, और अपने घरां तो सै, कल ना कोई कहण जोगा कोनी होगा। अर इब मामा मामी तो ठीक सै, आगे बहू आवे, वा ऊत आ ज्या, के बेरा पाटा है, कोई टेम पलट ज्या। और भाभी, माँ अर बाबू तो रहे कोनी, के करां, म्हारे तो कर्म ही माड़े हैं। ओहो लाडो, तू नू क्यों बोल्या करे? जद भी आओगी मिलेगी बस। ठीक। हम तो सां। उरे आऊं नी, जद मेरी माँ की याद आ जाए मने। देख, आज मेरी माँ हुंदी नी, तो हमने देखर कितने बड़े हो गए हम, कितनी खुश होवर, ब्याह करर, कितने अरमान थे उसके। चंपा, नू ना करया कर, मन्ने भी बेरा है, माँ बाबू का साया के होवे अर के ना, फिर के कर सकां, इस राम का आगे किसकी चाले सै? हाँ भाभी, जो कर्मां में लिख राख्या नी, वो ही मिल्या करे। माँ बापां का सुख कोनी लिख राख्या था, तो कोनी मिल्या। घणी दिल पे ना लिया। अरे नू बता, पढ़ाई पूरी होगी, चाल रही है तेरी? भाभी, पढ़ाई तो पूरी ना हुई है, पर इब कल न्यू सोचा उरे एडमिशन करवा लूंगी। हाँ, ठीक है, ये पेपर होए थे, अपने बीच में ना छोड़नी पड़ी, ठीक सै, इनने भी फोन कर दिया। हाँ, इनने कह दिया, इब कल उरे पढ़ लिए, तो साल पूरी होगी, रिजल्ट आना बाकी है, रिजल्ट आंदे उरे एडमिशन ले लूंगी। ठीक सै, आ जाएगा रिजल्ट। घर कन चाल ने, अड़ै गाल में रख ली, मैंने भी चाय पानी पी लिए। ए भाभी, फेर आऊंगी, तड़का आ जाऊंगी, तू उरे रहना है, कदे आ जाओ जी। तू आवे तो कोनी, पहले भी हफ्ता हफ्ता रह के चली गई, पर मजाल है तू आ जा। हाय भाभी, इब तन्ने न्यू बेरा पट गया, मैं उरे हूँ, आंदी जांदी आ जाइए, दो घड़ी बतला ले करूंगी। हाँ, भाभी आ जा, नणंद ने टेम कोनी। देख, मैं न्यू हांडूंगी तो न्यू कहोगे, देख किस तरह हांडण लाग रही है, कुंवारी छोरी है। थारा तो फर्क है, तम फिर भी बड़े हो और फिर भी मेरी भाभी हो। कोई बात कोनी, मैं आ जाऊंगी। इसा कोई काम ना करां हम, जिसते कोई किसी किमे कहो अपने बारे में। और दुनिया तो नुए भोंक्या करे, भोंके जागी। अच्छा, नहीं। अपना काम तो ध्यान रखे। मेरे ताई अर मेरे ताऊ सारे ठीक सै? सारे ठीक ठाक सै बे चंपा। अब अपन ताई बनती बीमार हो रही थी बार। ए बेबे, उसकी तो बुझे ही ना। को को दिन बगे है, नु है। अच्छा। और ज्यादा बीमार हो रही है? ए घणी हो रही सै, तन्ने के बेरा कोनी? ना, इतना तो कोनी बेरा, पर भाई जिक्र करा था, बोले अपना वा ताई बनती है नी, ज्यादा बीमार हो रही है। तू पिछली बार आई थी जब एक हो रही है, ठीक ना हुई जब पाछे। अच्छा, ठीक कोनी हुई के? और ठीक। ओहो, मैं भी तन्ने बोझ मरवाऊं थी। अरे भाभी, तन्ने कह्या तो कोनी, बैग धर लियूं, घणा ए बोझ हो रे, मेरा तो खोआ ही रह लिया। फोन करया था भाई का। तो सही इतनी नाजुक। भाई न्यू बोल्या, मैं घर नै कोनी, बाहर जा रहा हूँ, तो मन्ने न्यू सोच्या ले मैं पैदल ही चाल पड़ूं। कोई ना, दो ढंग से, और खेत खन कहन जा रहा होगा। अरे इतना तो झूठा भी सै, काम ठगा है वो। या तो है। बेरा कोन तन्ने उसका? बचपन तै न्यू है भाभी, उसका के कर सकां आपां, मजाक करण की भी आदत है, झूठ बोलण की भी आदत है। कोई नी, हो जाएगा स्याणा, जब दाब पड़ेगी ना, जिम्मेवारी आओगी, जब आप स्याणा हो जाएगा। घेर मारी थी, कै डांगर ले रहे हो? ए बेबे, चार पांच हो रहे सैं। जब अच्छा। तो और आज तो काम में वार होगी। घेर का तो न्यूए तो ध्यान और घर कहन जा रहा था, मैं घेर का तो बन गया, अर भाज के घर का कर लियो, दोपहरा हो गया जम्मा। अच्छा, दूध कै एक देवे, कै एक? दो भैंस दे बेबे। अच्छा, बेचो भी हो के? ए कड़ै बेचां, हम तो अपना बिलोवां हां। हाय भाभी। किसका डोल उठाए फिरांगे? डोल उठाए क्यों फिरना है? बेचना है तो हमने तो दूध, इतना दूध और फिर भी तम सारे घरां बरत ल्यो। हाय, घी तन्ने बेरा कितना महंगा बिके सै? कितना? 1200 रुपये जा रहा है, कई जगह तो 1300 भी। अच्छा ए भाभी, मन्ने तो बेरा ही कोन था, मन्ने न्यू सोच्या हमने कदे लेण की तो जरूरत पड़े कोनी घी। मेरे मामा होरे तो पांच पांच छह छह भैंस है, तो ओड़ै भी कोनी कमी अर उरै भी कोनी कमी, तन्ने बेरा ही है, मौसी होर भी इतनी डांगर राखै। ये तो आजकल किसे किसे घर में डांगर रह रहे हैं, रखते तो कोन्या, काम तो टाला है सब। अर हाँ। ठीक सै, वह ना राखदे, अपना काम चल जिया है। जमींदार में के सै, यो दूध घी बेच के काम चाल रहा सै। हाँ भाभी, या तो है। कर, चली जाए तो, और शाम नै आ जाइए, मैं नहीं आऊं तो। भाभी, इब तन्ने बेरा ना, मेरा जी ना लाग गया। भाभी, आज तो कोनी आए जाए, फिर कदे आऊंगी मैं। कोई क्यों, आज तो सारे दिन घर में न्यू रहेगा, जाणो छोरी आ रही है, हैं? कोई ना, मैं घेर के ना आऊंगी जब मैं आ जाऊंगी। हाँ, तू आ जाइए। ठीक है भाभी। ठीक सै। चल जा। और सारा राह के दिया। क्यों दुखी हो रहा है यार? दुखी क्यों होना था बाबू? देख। यार, ये तो लड़ाएंगे। ये मकोड़ा लड़्या बस तो टूट जाएगा। फिर भाई, ये बुड़का कोन छोड़े। तो बाबू, मेरे लोह के हाथ सैं, मेरा बुड़का भी ना भरया जाए इन पे। फिर आड़ै क्यों, ओड़ प्लाट में जगह बथेरी पड़ी सै, बोले आड़ै गोबर गेरांगे, ओड़ गेर लिया कर भाई, क्यों दुखी हो रहे, जीव कहूँ सूं मैं तो। ये जगह पड़ी इनसे, ये कीकर ओड़ खड़े हैं, इनकी बाड़ हो जाएगी, जगह हो जाएगी गोबर पाथण नै। तो एक दो कीकर थोड़ी है सै, यो बण खड़्या सै, देख कितनी काटा गाड़ है। कोई ना वो हाथ लाल हो जाएंगी। रापड़ी कह रखी। देख, ओड़ सुनो सै, देख। तो बाबू रापड़ी कह रखी सै, बताओगे, वो ले आऊंगा, वो नुआ छोरा का हाथ पूछाऊं मैं। ना वा लिया और एक गंडासी सी। हाँ, वा ए तो उसने तो बोला रापड़ी। भाई, बेरा कोन तो के बोला। थारे तो समझ में कोनी आवे। तम कित चक्कर मारो खड़े? मैं तो आगे जा था तेरा ताऊ उम्मीद का ने, कह था, ले आइए गवे। उम्मीद का ने, के बात है? आसंग उसंग वाली? ना, आसंग तो ठीक सै। उसके धोरे एक खरक ते एक आदमी आ, उसमें तो मिलवाणा सै। अच्छा, उम्मीद ने ना गोड्डा ऑपरेशन करवाया सै ना, और मैं भी कराऊंगा, पूछेगा कितना खर्चा, कितना कोन्या। बाबू, खर्चा तो मेरे ख्याल से ये 1.5-2 लाख रुपए लागते होंगे। हाँ, लाग गया सर, उसका बहम सा बढ़ रहा, खर्ची का। बोला, दर्द होगा, नहीं होगा। मैं तो कहूँ था भाई, तन्ने मिलवा दूंगा। मैं चाचा तो आ गया। और भाई, दाऊ चाल रहा सै, दाऊ। नू भी कोन्या भाई, क्यों दिक्कत हो रही है? नो बता। ठीक हो गया। नहीं, नो बता, डॉक्टर सै, बावली बूच कोन्या। सुन्न करके ना ऑपरेशन करे, नो थोड़ी सब सीधा है, बिना ही सुन्न करे चीरा फाड़ी कर देंगे। भाई, किसे का बहम हो जाए ना, नू ही बढ़िया करे। एक भय सै, एक बतला पाछे आदमी को संतोष हो जाए भीतर, हाँ भाई, ले ठीक सै। ना आदमी ऑपरेशन कराण जा, घबरावे, और बीपी लो हो जा, सौ फंड सै। हाँ, एक बीपी लो। तसल्ली सी होया, बस सही हो जाए। बीपी लो तो वो ऑपरेशन करो जिन्नू बताओ डॉक्टर धोरै, मशीन सब की राखा सै। बीपी लो हो सै, फिर भी कोन करे वो ऑपरेशन। कोन्या करे, बीपी लो हो, जी घबरा जा। या है तो। कोई ऑपरेशन ना करे। ये देखो, यो मन्ने अपेंडिक्स का ऑपरेशन करवाया था, जब उसने मशीन धरी थी धोरै, और इसा सुआ लगाया उसने कड़ में, तो भाई जीब की जीब लटा दिया, किमी ना बेरा पट्टे, कितना तो पेट काटे, कितना कोन्या। ले तो आदमी आदमी जरूर देखा थे, नू घूमते, और मन नीचे नीचे है ना, पेट का नीचे है, नू दर्द नहीं होता भाई, कौन काटे सै, के हो है, कुछ कोन्या। ये रण की बात है, किमी ना होता। डॉक्टर तो एक भगवान हो सै भाई। टीका लागे पाछे ना किमे ना बेरा पाटे, चाहे माणस ने काट के गेर दो। हाँ, नू जरूर कह सै, नू कह सै, यो टीका रीढ़ की हड्डी में लगाओ है ना, यो नू कह सै पाछा सेधा सै। किम्मे कोनी, किसे के खुराक खाएड़ी सेधा कोनी, जिसके भाई ना खाएड़ी। तो सेध्या कोनी, 4-5 साल हो गए भाई, कटी मेरे तो। और थारी खुराक खाएड़ी सै पहला। वो बाकी खुराक खा रखी जी, इब तक चाला है ना, बन ले रहा काम, इब ना के था। हाँ, ये तो सही। और? और तो के था, और उसका तो जा क्या हुआ के? किस धोरै? पवन धोरै। पवन धोरै जाऊंगा, के काम सै बताओ? वो नू कह था पवन, तन्नै किसे तै कही होगी, किस्त ब्याज नै पैसे दुआओ सै। हाँ, पवन तो रुपये लेणे थे वो, कोनी दुआ दे फिर, और दुआ के देगा? ये माती तो बड़ा गा था, फिर नू कह चौधर का तो भाई पैसे लागा सै, इसा ना फंसी, पवन तो दे देगा, वो तो नेवी में लाग रहा है, उसका ब्याज बने सै। सतीश ने कह रखा है। हैं? सतीश ने। फिर और वो सतीश टाइम बना देगा तो किसना भरने पड़ेंगे? अपनी देही लोग छड़ेंगे, तेरी मेरी। तो मन्ने कहेंगे, तन्ने कहेंगे। ना, इसा मैं काम इसा ना दुआ, ये काम काल जेड़ ले दे भाई। मैं अगला ने स्पष्ट कह दूं भाई, यो माणस है, इसने रुपये चाहिए। देख, काल ने किस्त उक चुक हो जा, रुपये उक चुक हो जा, मन्ने नहीं पकड़ा बीच में। जो बात करनी स्पष्ट ही कर ले। सो स्याणा का स्याणा सै, नेवी में लाग रहा सै, बेवकूफ कोन्या, पवन तेरे दस्तखत कराओगा। वो तो बाबू, टाइम जानी, हाँ। के करना, के नहीं। और भाई धर देगा तेरा आगे। इसी काम ना करया कर भाई, ठीक सै। आज तो बेरा कोनी, सुबेरे की बासी सी यहाँ की। के हो गया? बेरा नहीं। आसंग सी के नींद सी चढ़ रही सै। भाई साहब, नहीं पानी लगाओ था, नींद तो चढ़ेगी। यो कसी ठा के तो बाड़ आ गया, इसमें काटेगा, इतने दिन छिप जाएगा इसमें सारा बनना। कोई ना। बता, गोली गाली ले ली ना, अपना आराम कर ले, नहा धो के ना रोटी खाया। हाँ, रोटी पानी तो खा पी ली थी। फिर अड़कस तो होएगा भाई। नू कोने दिहाड़ी पे ले जा रे एक आदमी ने, मन्ने कही थी रे, थोड़ी घणी बार तू सो जा, थोड़ी घणी बार वो लगा दे रे। लाए जा 400-500 रुपये केजी लिकड़े है। सच्चे, ओ, मेरे मामा तो बात हुई थी थारी। होई थी। बेरा नी घंटी था सुबेरे, मेरा मन तो को फोन ठाया ने। वो चंपा की का था। और चंपा हो सै की? हाँ। फिर आए जाएगी अपना के लिए। मैं भी ना जाना पाया। जी, मैं फिर आ जाएगी आप, उसके पैर लांडे हो सै के? ना तू ले आइए भाई। मैं ना कोने टेम जाने का। भाई सारे नू ना मैं तो जितनी मानू ली वो काम करना तड़का ने। बोले 3 आज ट्रेन में चले जी, वो ट्रेन भी लिकड़ गई। वो तेरा मामा नू सोचेगा कि देखो आन जोगा कोने, कोने। तो चंपा के नू सै, टाबर तो सै कोई ना, अब राह भूल जाएगी, स्याणी हो रही सै। नू तेरे सीधी बस आ ओड़ ते बैठेगी, राड़े सीधी उतरेगी नू तो। हाँ। दूर तो सै कोने, नू सोचा भाई। आ जाएगी, ठीक सै छोरी भाई, और कोई बात नहीं। कोई दिन में छोरी के गेड़े करने सै भाई, ब्याह नहीं है, ध्यान नहीं सै। मौसी सुत्ती पड़ी है। मौसी, राम राम मौसी। राम राम। खड़ी हो जा। चंपा। हाँ, ठीक है ये? हाँ, ठीक सूं बेबे, थोड़ा सा सिर में दर्द सा हो रहा था, लोट गई थी चाय पी के। फिर गोली ले ले यार मौसी। ये ले ही थी गोली, काम में घणा हो जा सै एकली जणी ने। बच्चो मौसी। ए बस बेटी, मेरे तो तू काम का इशारा लगवा दियो है तेरा। मौसी, इसी बात क्यों करे? काम तो सारा करवाऊंगी, सारा सीख गई मैं। अच्छा। हाँ। अर पढ़ाई? पढ़ाई तो मौसी सेकंड ईयर हुई है, फाइनल रह रही है बे। अच्छा। हाँ। फिर तो ठीक सै बेबे, मैं तन्ने सोचा किते 10वीं में पढ़ी होगी। क्यों मौसी, 10वीं में क्यों पढ़ी हूँ? 10वीं कर ली, 11वीं कर ली, 12वीं कर ली, फर्स्ट ईयर कर ली, सेकंड ईयर कर ली, फाइनल में हुई। और कोई आया के तेरे बाबू के लिए? ना। अच्छा। मामा और तो कोई कोनी आया। के बेरा बाहर बोलदे सुना, मैं तो सोचा कोई और आया होगा। ना, कोई कोनी बाहर, मन्ने तो कोई कोनी दिखा। वे ताऊ और तो बैठे थे परला पासे। अच्छा, अच्छा। हाँ, तू ठीक रहंदी होगी? हाँ, ठीक सूं बेबे। इब तू आ गई, इब मन्ने के चिंता सै? मेरा चाचा, मेरा भाई। सारे ठीक सै। किते जा रहे, दिखे कोनी किते? आए, उरे ही थे बेबे। वो भाई तो जा रहा था कॉलेज में, और वो जा रहा होगा किते। अच्छा। और ठीक थे ना? हाँ, मौसी सारे ठीक है, मेरे मामा, मामी, सारे अड़ोसी पड़ोसी, ये जमा जी लाग रहा था, सारे ने कहते, "इब्बे ना जा, और एक फाइनल और कर जी।" ए बेटी, के करां, म्हारा डर डरा सा। अर लोग फिर न्यू कहण लागे, "तू तो संभाले कोनी।" अर फिर इतनी दूर ले जाता तेरा मामा तन्ने। मैं बोली, मखा ना, छोरी ने तो उरे लियावां, अर मेरे ने भी सारा हो जाएगा, अर छोरी का भी जी लाग जाएगा। हाँ मौसी, मैं भी न्यू सोचू थी, ओड़े पढ़ ल्यूं, फिर तो हमने जब न्यू कह दिया था नी, ओड़ा कॉलेज नेड़े है, जे करके मैं ओड़ा पढ़ूं थी। ए मेरी बेटी सै तू, मेरे के बता और लंगार फिरे सै। ना, ना, मौसी। तू ए तो सै मेरे। हाँ। अच्छी राजी रखूंगा अपनी बेटी ने। हाँ, मौसी। बस न्यू सै, बेबे कह्या मानेगी तो मेरे मन की रहेगी। अर ना कह्या मानेगी तो बेबे कुआं देख, माँ बाप सां, छोह में भी आ जावां। ना मौसी, जे तू गाल भी काढेगी नी, मेरे घी वर्गी लागेगी। क्यों, म्हारा माँ तो है कोनी, इब तेरे सिवा म्हारा है भी कौन? ए तू न्यू ना कहवे। के करूं मौसी? मैं माँ ही सूं। और माँ बाप तो धमकाए दिया करे एकाधी बार। और अगर ना आंदे, मने याद आ जे। ए बेटी, इब तो मैं ही तेरी माँ सूं। अतरे से अच्छा तेरा बाबू, भगवान का आगे किसका जोर चाले है? हम भी न्यू चाहवां थे अक तेरे माँ बाबू बैठे रहवें, फिर रह गए, रो लिए घणे, पीट लिए घणे, के करूं, ओड़ घर में एकली का जी भी ना लागे। हाँ मौसी, थारा सिवा इब है भी कौन? इब तो थारा ही सहारा है। मैं भी न्यू चाहूँ थी उरे रहूं, अर इब तो मैं उरे रह्या करूंगी, ओड़े कोनी जांदी। बेबे, राख तो ल्यूंगी मैं आड़े, पर तू मने चाची मौसी कहोगी तो मैं ना राखूं। क्यों मौसी? ना, माँ कहो तो रही है। फिर के बात होगी, माँ कह दूंगी। हाँ। मेरे माँ बरगी है तू, मौसी भी माँ ही होवे। मैं भी न्यू चाहूँ सूं, हम चाची बेटी नहीं, माँ बेटी बन के रहवां। हाँ। और जो मैं काम कहूँ, अपनी बेटी समझ के कहूँ। हाँ माँ, जो भी काम कहेगी मैं सारा करूंगी। इब तो न्यू कर, अपनी माँ खातर एक कप चा बना ल्या, तू भी पिए अर मैं भी पीऊंगी। अर देख, तेरा बाबू भी आ रहा था, क्या से लेने जा रहा था। फिर तो सारा ही बना ली। हाँ, बढ़िया सी चा बना। मैं भी तो न्यू देखूं, मेरी बेटी ने के के बनाना आ गया। माँ, चाय एक नंबर की बनाऊं मैं। मेरे मामा भी न्यू कहा करे, जमा एक नंबर की चाय बनाई। झोला ने धर दे भीतर, और तू चाय बना के ल्या तावली सी। ठीक है माँ, इब ले आई। हाँ। ले, चाय ते शुरुआत करूं। बेटी, मीठी बन के काटे। न्यू कहा करे, अक जितना मीठा हो, जितना ठंडा हो, कितना ही गर्म लोह हो, उसने बसते सी काट दे। मीठी की मीठी, अर बात की बात, एक का एक काम ल्यूंगी। ये तो चाय बनवाऊं सूं, रोटी भी, गोबर बारी भी, डांगर ढोर भी, खेत क्यार भी। ए छोड़ दे साइकिल ना, तोड़ के मारने क्या आज? ये बंद ए कोनी होंदी, मन्ने तो कह दिया इसमें जर लाग रहा और लुआ लियो। ये तो थोड़ा अटका दिया कर, अड़के बड़ा भर ले, कुआड़ भी मुंदेगी। ये बेबे डांगर बड़ जा है और फिर सारा न्यार खा जा है। ओहो, थारे तो आड़े बंद होता मैं। अच्छा, मैं न्यू कहूं थी, एक नया सूट है बेबे, नाम भूल गई मैं तो। वो बेबे ने फोटो भेजा था, न्यू कहूं थी यो सूट लिया ब्याणी तै। अच्छा, फिर तू मेरा आला में भेज देंदी। फोटो तो मैं तन्ने दिखा दूंगी, बाजार में चाल न्यू कहूँ हूँ। फिर चाल पड़ांगे, आज तो टाइम कोनी बेबे, काल देखांगे। तेरा काल काल कोनी आवे। मैंने एक बार पहले भी नया डिजाइन चला था जब कही थी, जब भी ना गई तू, अर इब भी न्यू टाल देगी। जब मैंने ऑनलाइन मंगवा लिया था, अरे ये उल्टी चुन्नी क्यां तै कर रही है? ए उल्टी कोन्या, वो फिर रही है या, ओढ़ तो सुलटी रही सूं। फिर इसके ये तोड़ देंदी, भूंडे लागें। ए बेबे, दो चार दिन में इस काम धंधा में ही बोले है, यो आज पहरया था। ईब सिमवाया है। ए आज ये पहरया है। आप तो ले आवे के? ना, सुथरा लागे है। और आप तो ले आवे नए नए, और पाछे तो मन्ने पहर पहर के दिखावे हैं। देख, ये पहले बताण आई सूं ना, तू चलती तो कोन्या, मैं के करूं? फिर कहूं सूं ना, आज टेम कोनी, काल ने चालांगे। कल ने पक्का चाल पड़िए। पक्का चाल पड़ूंगी। और वो पार्लर की दुकान खुली, तो जा आई के परले पाने में? जा आई मैं तो। किसा के काम करे है? भाई, मन्ने तो उए लाग्या सिकदड़ सा, अपना पुराना आली ठीक सै। बेबे, इनका भी नी बेरा, दुकान तो खोल के खड़ी हो जा है। आपां तो नुए सोचां, ओ सही सी करी होगी ना। देख, थोड़ी थोड़ी सिलाई आपां ने आवे, फिर आपां ने तो डर लाग गया है, कदे किसी का सूट का नाश हो गया नी, तो लेने के देने पड़ जाएंगे। ठीक है सै, महंगे महंगे सूट अर उए चमेड़ा चिप जाएगा, 2-2, 2.5-2.5 हजार के सूट आवे सै, अर किमे कर द्यांगे ना नूने की नूने तो सत्यानाश हो जाएगा जमाए। और के, और तू घर ने कद जाके आओगी? घर ने कोनी भेजदा बेबे, बे वो न्यू कह मेरी माँ के पैर दुखे हैं और महीने एक पाछे जाइए तू। महीने पाछे न्यू को, वो अगला महीने में फिर तेरे भाई का ब्याह रहा, फिर तो फेर खंदा होगा तने, ये जाना ना दे। ब्याह में तो भेजेगा, फिर तो बहाना, ब्याह का ही बहाना है, और ऊं तो भेजदा कोनी, न्यू कह म्हारा कोनी काम चलदा आड़े। ब्याह में अपने घर ने रह नहीं करदी पहला, के जी को लागदा तेरा? हे राम, इनकी तो ये बात खोटी सै, दोनों भाइयां की, कौन सा इन्हें टोक ले। और किन्ने गया राहुल? ड्यूटी पे जा लिया के? हफ्ता में आओगा इब, दिल्ली जा रहा है। इनका तो कसूता काम सै, जमींदार माणस गाम में तो हांडे जा सै, कोई काम हो जे फट दे कह दे। ये वो हफ्ता में आओगा, हफ्ता बाट देखो, किते बाहर खंदाणा पड़ जाए तो। किमे कोनी, मन्ने कही थी सूट ल्याऊंगी मैं तो आड़े तै ब्याणी तै। फिर बोल्या पीसे भेज दूंगा खाते में अर पीसे कढवा ल्याइए अर सागै तेरे सूट ले आइए। ये तो ठीक हो गया, ऑनलाइन का ऐसा सिस्टम चल रहा है, चाहे कित्ते तो बैठे कित्ते लग, सूट भी मंगा लो, रुपये भी नून ते नून हो ज्या। आंटे कोनी ना, पहले हांडे जांदे बस हम धक्के खांदे। ठीक है सै, इतनी तो लाइन में लागणा पड़या करता, फिर वा बारी आया करदी, सांझ उए हो जांदी बैंक में। और ये भी इसा चल रहा है, यो गूगल पे का सिस्टम बढ़िया, जमा कति बढ़िया हो गया। आ जा, मन्ने भी आड़े जोटा लुआ दिया, चलदे चलदे बात कर ल्या। ए जोटा के लुआ दिया? मैं न्यू पूछूं थी, वा तेरी बेबे आई थी छोटनी, वा गई? ए कड़े गई, तड़के जाओगी वा भी, जबे तो तन्ने आज कहूँ थी। हाँ, ये मैं न्यू कहूँ थी, वो मेरी मौसी का छोरा है, फौज में लाग रहा, उसका रिश्ता करवा दे। अच्छा जी, ले देखांगे बात करके। न्यू मैं पहला तो भर दी नी बेबे, अर ब्याहणी तो सही, उम्र हो रही सै छोरी की। एक बार माँ तै बात कर लूंगी मैं, तन्ने फिर बता दूंगी। बता दिए मेरे, अच्छा नौकरी लाग रहा सै, अच्छी कोठी घाल रखी सै। ये मन्ने बेरा सै, वो तेरे धोरै आया ए रह सै। ए आया। तेरा आला सागी भाई कमावै, वो फालतू आवे सै। ए उसका मोह घणा सै मेरे में, पूजा पूजा लाग्या रहे है, और छुट्टी आंदे पहला न्यू कहेगा, मैं तो पूजा के जाके आऊंगा, और फिर भाई भगवान किस्मत आल्यां ने दिया करे। और तेरा तो देख, मौसी का छोरा भी कितना अच्छा सै, हैं ना? आज के टाइम में अपने भाई भी ना बोलते ढंग तै। ठीक का वैसे ही, इब उसका ब्याह हो जा तो ठीक सुथरा वो हो जा। मैं तो तेरी बेबे आड़ै आवे सै, रहवे सै, सुथरा काम करे सै। जब मेरी मौसी तै कहूँ थी, मैं बोली, आड़ै सै तो मेरी जिठानी है उसकी बेबे। फिर न्यू बोली, तू बात कर लिए और पूछ लिए उन पे तै। कोई नी, मैं तन्ने बता दूंगी फोन करके। ये बांदर आ रही सै के? ए बेबे, इन बांदरां का भी आड़ै रोला ही चाल्या जा है। परसों घेर में एकली रह गई, मेरी सासू तो चली गई। अरे इसा पाछे पड़या बेबे, मैं तो आड़े तै डटी ए कोनी। एक कसूता काम सै अपणा गाम में तो, एकली ना मरया कर, खा के रहेंगे कोई, न्यू भी कोना एक दो आवे है। निरा लंगार आवे है। और कोनी गया वो नुन्ने। ताऊ बैठक करने कोन्या के, बजा दे रे। ए उड़े ताशियां पे जा रहा होगा। उनका ये भी वो उड़े चल जाए है किमे हांड आवे, नहीं तो सारा दिन आड़े बैठा रहे। जब की खड़ी हूँ, चूड़ी मन्ने इब देखी है, कद ल्याई है तू? तू मन्ने कहण लाग रही, तू बतावे है रे। ईब दवा के गया था आया जब, न्यू बोला ये पहरे जा है पुरानी सुरानी। फिर ठीक है था, आच्छी नौकरी लाग रहा, तेरे ते नई नई लिया के ना पहरी जाती। ए के पहरूं? जिनका टोटा सै ना, अपने ते फालतू सुथरे तो वह पहरे पै जा सै। फिर सारा दिन तने बेरा है ना, डांगर ढोर का काम चाले जा है, इनमें नहीं फंसाऊं के। आज थोड़ा सा व्रत राख्या था, मन्ने सोचा पहर ले। फिर देखी के सुथरी लागे हैं, जमा चमके सै। और न्यू तो ठीक है, तू घरां तो उसे कुसे कड़े रख लिया कर। आण जाण में बरत बरत पे सुथरी लागे, वे कोने पहरी जांदी अपने डांगर ढोर में ये। ठीक है सै, मेरी सासू भी पाछे पड़ी रहे सै, पहरदी कोनी, ल्या ल्या के धर दे, के पहरां बेबे घर, जी ए कोन लागदा किमे पहरण का। ताई तो अपने जमाने में दो दो दर्जन कांच आली रख्या करदी, बापा तो ये पहरे हांडे जा प्लास्टिक आली। इब भी नू इतनी इतनी राखे, बोली, "ए बेबे, हमने तो म्हारा सुहाग घणा अच्छा लागे सै, तमने कोनी लागदा।" मैं बोली, "इसी बात कोनी माँ, लागे तो हमने भी अच्छा सै।" चाल, चालांगे। चाल। आगे नी, मैं तो आप डरपोक सूं, तने बेरा है ना, मारूंगी किलकी उरे तै। चाल, तेरे पे तो भाज्या भी कोन जाओगा। हाँ, मार ले बात तू। बात के, तू इतना खावे है, किमे कम खाया कर। इंतहा हो गई इंतजार की, आई ना कोई खबर मेरे प्यार की। सच में यार, बड़ी कुत्ती चीज हो आशिकी भी, नहीं करनी चाहिए। आगी म्हारी याद। भला हो आपका। क्यों, याद कोनी आनी थी? ना, ना। मैं या तो बात क्यूकर गई, मैं तन्ने याद कोन करूं? क्योंकि तेरे मामे के जाए पाछे ना, तेरा फोन एक बार भी ना आया मेरे धोरै। देख, तू गुस्सा फेर हो गया, तेरी आदत जावे कोनी के? ना। छोटी छोटी बातां में रूस जावे। तो रूसूं भी ना के, मेरी लाइफ में हजारों चंपा थोड़ी है, बस एक ही चंपा है। तो मैं भी, तू समझा कर, ओड़े मामा मामी है, सारा परिवार है, गेले रहवे। अच्छा, वो सोंदे भी होंगे, रात ने फोन ले भी सका है, मैसेज कर दिया नी, कौन सी आवाज आ कर नहीं बताइए, चलो मैं फोन पर बात करूँ जी, तुमने सुन भी जावे, या तो मतलब क्यों फद्दू काटण आ रही है मेरा? देख रविंद्र, 2-3 महीने हो गए, नेट आला रिचार्ज कोनी करवा रखा था, सीधा फोन मिलाण आला था। क्यों न्यू कहा करदे, तू फिर सारा दिन फोन देखे जाएगी, पढ़ाई कोनी करेगी, माँ मन्ने घलवाए कोनी। अच्छा। हाँ। दिन में तेरा फोन मैं 10 बार चेक करया करता भाई, किस टाइम ऑनलाइन आओ, किस टाइम ऑफलाइन। मुश्किल तै 2 या 4 घंटे ऑफलाइन हुआ करती तू। बस रहण दे भी, कितना दिना में आई, भी लड़ाई करेगा के? लड़ाई करा के? प्यार तै भी बोल ले दो शब्द। मन्ने बेरा है, मम्मी वाला फोन तो वाईफाई जोड़ रखा होगा। अच्छा, न्यू बता, छोड़ इन बातां ने। और किसे के दिन कटे तेरे? अच्छा। किसे कटा करेगा आशिक के दिन, जब उसकी महबूबा उसतै दूर हो जाए? फिर वही बात। न्यू बता, पढ़ाई किसी की चाले तेरी? कति 0 नंबर आओगे इनके। तू आइए फेल, तन्ने मैं बताऊंगी। खूब मन लगा के पढ़ाई कर ले, पास होना है, नौकरी लागना है। हाँ। गुस्सा तेरा, ये तो मतलब 100 में तै 100 लेने पड़ेंगे। या ही नी बात। ठीक है। नौकरी लागेगा, रुपये आवेंगे, शॉपिंग करके आवांगे। ठीक है। रुपये आवेंगे, शॉपिंग करके आवांगे। इतना कालजा सै तेरा, फोन करे ना जी तो तेरे हाथ कांप जा हैं। शॉपिंग करके आवें साथ जाके। तो इतने मेरी पढ़ाई कंप्लीट हो जाएगी, तन्ने बेरा नी फाइनल है पल। चलो, अरे बेरा कोनी यार, मैं तो बहुत अजीब अजीब ख्याल आऊँ, तो दूर जा रही थी जिब। क्यों? तो के बात हुई? इब के करो यार, जिस इंसान का ना माँ बाप ना रहा ना, उसमें के बीतता मैं समझ सकूँ हूँ। और तेरी तो हर एक बात तै वाकिफ हूँ मैं। हाँ रविंद्र, ठीक कहवे तू, बहुत मुश्किल हो जाए छोरी ने जिसका माँ बाप ना हो। छोरी ने के, छोरे ने भी मुश्किल हो जाया करे। और तू तो देख, फिर भी छोरी है, छोरी ने तो ज्यादा दुख होया करे, क्योंकि वो भी छोरी पराया धन बताई गई है। हाँ रविंद्र, क्यों अपने मन की बात नी माँ तै सिवा किसी ने कोनी बताई जावे। हाँ। मौसी तो माँ तो जरूर है, फिर न्यू थोड़ी है उसने हर एक बात बता दूंगी। के बेरा सुने ना सुने, माने या ना माने। के हो गया? मेरे कान ठीक सै, और तेरी हर एक बात सुन सकूँ हूँ मैं। तू मेरे तै शेयर कर लिया कर कोई मन में बात हो, समझ गई ना? तो यार, मैं बेफालतू का दोस्त हूँ के तेरा? कदे तू न्यू कह दे, तेरे बिना मैं मर जाऊंगी। आज तू तेरे मन की बात भी ना बता सकती मेरे ताई। कसम तै कल ट्रेन आओगी ना, मैं आड़े कट के मर जाऊंगा और मेरे टुकड़े गिणती रहिए और देख लीजिए, हर एक टुकड़ा पे है ना, सिर्फ चंपा ही नाम लिखा मिलेगा तन्ने। अच्छा। अच्छा। मैंने तेरी बात करी है के? मैंने माँ की बात करी थी। तू तो खामखा ही उल्टी बात लेके पड़ जाए। तू न्यू कह यार, माँ तै सिवा किसी ने बता कोन सके। ये मेरे तै, मैं तेरे आड़ चुन्नी भी ओढ़ लो के बैठ जा, तेरी माँ बन जाऊं के? या बात कोनी रविंद्र, तेरे तै कोई बात छुपी है के? वा बात कोनी कहंदी मैं। तो यार, अर एक बात तन्ने बताऊं, लेकिन माँ तो माँ ही होवे, तू समझ इस बात ने। देख रोते ही कितनी क्यूट लगे। न्यू है, या बात सुन, तो शादी के बाद मैं तो तेरे रोज रोया करूंगा। अच्छा, खुश है तू? खुश हूँ उसको मैं। ऐसा कुछ कोनी बाबू, मैं तो न्यू चाहूँ इस दुनिया की हर खुशी है ना, तेरे चरणां में लाके छोड़ दूंगा। अच्छा। इतना प्यार करे? बहुत ज्यादा। मैं तो सोच्या भूल गया होगा मन्ने, याद ही कोनी करदा होगा। वो तूने गाना सुना है ना, वो दिन आखिरी हो मेरी जिंदगी का, तेरी याद जिस दिन भुला दूं। समझ गए ना? तो सच में ही वो गाना मेरे खातिर लिखा गया है। अच्छा। ले, देखा कौन सा दूर फेंक रहा है। तू उरे के करे बैठा? तन्ने बेरा है, मैं आड़े खातर बैठा करूं। इस तै खेत तो हरा ए सै, मखा कदे न कदे तो इस खेत में आवेगी और मेरी खुशबू उसने आड़े खींच के ले आवेगी, हैं? मन्ने बेरा था तू उरे पावेगा, जदे मैं न्यू सोच्या माँ ने कह गया रोटी आज मैं काट ल्याऊंगी, फिर जद करके आ गई। अच्छा। तन्ने बेरा है नी, न्यू तो आण कोन देंदे, कोई तो कोई बहाना देना ही पड़े। कदे तूने कदे घर का सारा काम मेरे पै करवाओ है। फिर करवाओ तो है, मैं कद नाटूं। काम सीख ले, समझ गए ना? पच्छै नहीं मेरे पै रोटी पुआ करेगी तू, अर मेरे पै तेरे बर्तन धुआ करेगी, अर मेरे पै न्यू कहेगी, "ए जी, मेरे कपड़े और धो दियो, इनका प्रेस और कर दियो।" हैं? फिर के बात होगी? कोन धो सकदा? धो देंगे यार, क्यों माड़ा मन करे तू? मैं क्यों नाटूंगा? फिर बात तो इसी सी करे, जाणो कोई बेरा नी कोई गलत काम कहंदी हो मैं। नहीं, आप गलत काम कह तो दो, फिर हम सही कर देंगे, क्योंकि मैं आपका प्यार के साथ साथ एक सच्चा दोस्त भी हूँ आपका। अच्छा। इब उरे बातां ना मारे जगह, किमे खुआओ पियाओ भी का। देख, ताऊ रळ दवाण लाग रहे। इसका भी बेरा ना के दिमाग में रही जाओ सै। इस पटरियां के बाहर का चक्कर काटे जाओगा। बेरा ना ट्रेन के वो डब्बे गिण्या कर। मेरे ख्याल तै इस ट्रेन में 15 डब्बे थे, इसमें 22 थे। ये रेलगाड़ी थी, या वो थे मालगाड़ी थी, इसमें कोयले गए हैं, इस ट्रेन में पेट्रोल गया है। इसका दिमाग खा गया इसका। किमे ना खु रहा। ये न्यू सोचा जो कोई जाएगा ट्रेन में और कोई 10-20 रुपये फेंक दे जाएगा, वो चुग ले जाइए। अच्छा। एक काम कर। ट्रेन तरफ ही गेड़ा। तेरी मौसी कोनी है ना? ना। तो चल, भरोटे मैं कढवा दूं तेरे ताईं यार। अच्छा, चल। ठीक सै ना? फिर तो बहुत अच्छी बात है। ठा दे बाबा, पाँव दर्द हो रहा है मेरा। तू खुद भी पड़ेगा, मन्ने भी गेरेगा। अच्छा, तो मेरा हाथां में, इतना कमजोर हाथां में आके पड़ जाऊं। हाँ, चल। माए, हाँ, के बणावै तू? बेरा नहीं, ये तेरा बाबू के ले रहा है छोरी खातर। भुजिया, नमकीन, मटर, बादाम। ये देख, बादाम तो खत्म कर रखे, मोगड़े। बता, के छाननी पड़ेगा इसने? मैं तो भाई आई उस दिन की सारा काम लियो सूं। इब कित जा री है? खेत में गई थी बरसीन लेण ने, अर कई बार होगी गई ने। तो ठीक सै, चर ले डांगरां ने बरसीन। क्यों रे? क्यों रे? भरोटी तो खेत में पड़ी है। अरे वाह। मन्ने के बेरा, रामरती बतावै थी तो। रामरती बतावै थी। अरे वा न्यू बोली मैं या गई री आई, आके बोले अब रोटी पाऊंगी। हाँ, वो के कहा करे, रोटी भी आगी? हाँ, तो हमने रोटी भी खा ली, मेरे साथ बनी हो तो वो परोंठा बन गया। क्यों बात मारै छोरा? तो ठीक मारूं मैं बात है। मैं भी उससे बनवा के रोटी खांगी। तू के चाहवै है? अक मैं उसने गुलगुले बना के दूंगी? मैं तो बन के मीठी सारा काम करवाऊं उस पे। ठीक सै, तैने मीठी बन के काम करवा लिया, ये अब रोटी मन्ने ही लेणी पड़ेगी। अरे न्यू कहती बोले, मेरा नाम उरे लिखवा दे, मखा गई थी मास्टर है मेरे। हाँ। कोनी थे। बस रहण दे, उसका नाम ना लिखवाणा, कितने नहीं वा एलएलबी कर लाग दी। लाग ली भतेरी, पढ़ ली, और के हुआ, उसके बड़ बधेंगे। और सच्ची कहूँ ने, मेरा मन कह दे, न्यू कह भाई इसके पीले हाथ कर दे, बस। मामा तो खर्चा तै डरदा तो उरे टपाई सै। मामा ने कौन टपाई, मेरा बापू ने ल्याया सै। मेरा मत लेके जा था गेली। अरे वो न्यू ए कहा था ऊपरले मन तै, अक हम ले जावांगे, जणु आपे कह देंगे भाई। अर फिर एक बात और है ना, इब किमे धंधा तो पिटेगी, दो आन्या का किमे खेती में करांगे, उसमें दिहाड़ी बचेगी, अर नहीं, या आगे ना न्यू कहे, म्हारा हिस्सा दे दो। तू एक काम कर, भलो सपड़ो के कागज पर साइन करवा ले, ठीक रहेगी। अरे हाँ, या बात तो मेरे याद ही कोनी थी। याद क्या न रखो था मैं, मन्ने दवानी पड़े सारी याद। अरे मैं तो अनपढ़ ऊँट सूं, मन्ने तो गुट्ठा टेकणा आवे सै। तू कोनी कर सकदा ये कागज तैयार, तू कोनी? हाँ, मेरे ऊपर तो इसी जले सै ना, ज्यूकर कुत्ता ने ईंट है। वाही जले सै, मैं तो कोनी जलदी मेरे बेटे पे। थाम तो कोनी जलदे, थाम न्यू करो, कोरा कागज लेके दे दूंगा, उस पे चाहे साइन करवा लियो और चाहे गुट्ठा टिकवा लियो, पाछा मैं आप देख लूंगा। वा इतनी पढ़ रही, वो फर्स्ट ईयर के है वो, और फिर वो गुट्ठा कोरा कागज पे ला देगी। तेरा कहे तो कर दे। ठीक सै भाई, मैं न्यू कह दूंगा, मुआवजा मुआवजा के तेरे न्यारे मिलेंगे। हाँ। ठीक सै। बाबू की नजर है। मन्ने तो तेरा बाबू का बेरा नहीं, ना मैं किसे गेल गेल मान लूं। मन्ने तो एक काम तो हो गया, नहाण धोण का तो टेम लाग जा, सवा टींगरी आया पाछे। एक तो चंपा और एक मेरा बाबू, इनका कोई ठिकाना नहीं। दोनों चाचा बेटियां ने चकडोर हांडण ने दे दे, रोटी खाण ने दे दे बस। कोई ठिकाना है नहीं। सही कह है भाई, मैं भी आगे धर के लूं चाचा ने बेटी। ठीक है, धारिया मिला था मन्ने सुबेरे। क्या कहता है? बोला, तेरा बाबू शहर में गया सै, के सामान लेने का न्यू कोनी बेरा, बोला, भाई, छोरी खातर किमे सामान ले आऊं सूं। छोरी खातर के अंगूर ले आओगा? देखिए, डब्बा भर रख्या। ये मन्ने कोनी बेरा इस बात का के लेने का, के नहीं। तो बाकी धारिया कह था मन्ने। तो न्यू कर, या भुजिया तो खा ल्यूं सूं मैं, अर ये मटर भुगड़े तेरे जान दान से खा ले, अर पाछे न्यू कह देंगे, खराब हो रही थी, खिंडाया हम। तू एक काम कर माँ, थोड़ी चाय बना ले। बना दूंगी। चाय के लपेट लेंगे। और आओगी, जब न्यू कह देंगे, गरम रोटी पो, हम भी खाओगे, तू भी खाओ। हाँ, अर न्यू कह दे, हमने तो भूख कोनी, तेरे खातर बना ली। अर सुन, बैठक में तेरे एक आधा कपड़ा धोण आला हो, तो ल्या के मशीन में गेर। सारे मैले पड़े सै। अरे ल्या के बाल दे ने मशीन में, आपे धोवेगी। मशीन में क्यों खराब करवा मशीन ने? हाथ तै धुआ। तू ल्या के तो गेर दे, मैं भीतर तै तार हटा दूंगी उसका। भीतर तै क्या ना, मैं मशीन के तारे काट दूंगा, कह सुन काट दिए तार। ठीक सै। बात खत्म। हाँ, और ठा के धर आऊं मिस्त्री के। मिस्त्री को अंदर कहने। ठीक सै, तू चाल, मैं ले आऊं चा बना के। मैं तो एक काम कर, चल रहने दे, मैं ठंडा ले आऊं। अरे कोनी जला रख्या गैस? वो लोटा में के धरया है? किमे कोनी लोटा में, खाली पड़या है, देख। रसगुल्ले लिया था कल मैं। वा खागड़ी छोड़ा है रसगुल्ले। मारे भाई। मन्ने न्यू बता, ये डब्बा भुजिया का रीता रख्या, रसगुल्ले की है उसका आगे। ठीक है माँ। किमे खावे ना, अपना बाहर ही खाया कर। मैं तो न्यू तेरे खातर ल्याया था, माँ खा लेगी। ये कुर्ते की गोजी पाट री है, बदल दे ना, टाका लगा जी। मुझे और तो ही बढ़िया नहीं ले, दो तीन कुर्ते। हाँ, सही सै, अपना नहा धोया रह। इसका ये आ गया खेत में। के बेरा, 2 मिनट मेरे धोरै तो खड़्या हो नहीं, तेरे धोरै फोन आया। हाँ भाई, चल ना गया, कपड़े बदले पूरी। ठीक सै। अरे सुन, गेहूं आंदा मशीन तै ना कटवाइए कल। चंपा लगवानी। चंपा रही, कुआं मैं मरवा दी जोटा, कुआं तू मरवा दी जोटा। ठीक सै, एक तो मैं एक बार हिसार जाके आऊँ, हिसार जाना मन्ने, कपड़े तावला चल्या जा। चाचा, चाचा। चंपा। सो गए? ए बेटी, इब्बे लेट्या था मैं तो। तमने तो नींद आ गई। के बात, बुखार बुखार हो रहा है? ए, ना, बुखार बुखार कोनी रे, न्यू ही लेट गया मैं तो बेटी। न्यू सो गया? आए, मन्ने कौन सा? तू कॉलेज में कोनी जाती, के बात सै? चाचा, आज ना गई? इबे एडमिशन कोनी करवाया। क्या था? बस मन्ने न्यू सोचा करवा लेंगे, इबे के जल्दी है, इबे तो शुरू हुए है। मन्ने बता दे, मैं करवा आऊं। और कै रुपये लागेंगे, कै कोनी लागेंगे? चाचा, रुपये तो लागेंगे, 5-6 हजार तो जरूर लागेंगे। 5-6 लाख एडमिशन का लागे है? बेटी, 5-6 लाख भी ले आवांगे, इतना खर्चा पढ़ाई का लागेगा तो। किम बात करो, मतलब कौन सा? तो घर का काम में कदे यो कर लियो, कदे यो कर लियो, इस काम ने छोड़ दे और पढ़ाई में ध्यान दे ले। ए मेरी बेटी, पढ़ाई में दिन रात एक कर दे, कामयाब हो जाएगी। चाचा, घर का काम भी करवाना तो पड़ेगा। मेरी मौसी तो इतना थोड़ी होवे, तन्ने बेरा है, उसके पैरां में दर्द रहे। आए, पहले ही तो काम होया करता, इब के बिजली पड़ेगी, इब भी हो जाएगा। पहला की और बात थी चाचा, इब मैं आगी हूँ, मैं कोनी चाहूँ भी मौसी दुखी होवे, अपने आप कर लियूं मैं सारा काम। तो नौकरी लागी नी बेटी, देख म्हारा भी गाम में नाम ऊंचा होगा, देख। न्यू बता चाचा, काम करूंगी तो नौकरी कोनी लागदी? ए, फिर भी भाई, जिस तरह से तक तो सारा दिन काम में लाग गए, आध घंटा, 1 घंटा पढ़ाई ने मिले, एक अच्छा टाइम मिल जाए पढ़ाई में, फर्क तो सही। मानू मैं थारी बात, फिर मैं भी न्यू चाहूँ, कोई मन्ने न्यू ना कह दे, छोरी पढ़े, घर का काम कोनी करदी, तो मन्ने कौन सा ना कर, मैं तेरी चाची ने कह दूंगा, ठीक सै? और अम्मी ने भी कह दूंगा। देखो, ना चाचा। स्याणे आदमी न्यू कहा करे, शिक्षा हुआ सियाणी का दूध है, जो पीवेगा वो ही दाड़ेगा। कोई जरूरी कोनी। सब किमी बन जाएगा बेटी, पढ़ाई कोनी बना दे। तो किसे ने कहने की कोई जरूरत कोनी। इसी तो कोई घर में काम भी कोनी, जिस तै दुखी हो रहे हो आप। चार काम है, वे सवेरे कर जूंगी, शाम ने कर लूंगी आगे, दिन में मेरी पढ़ाई कर लूंगी, कोई जरूरत कोनी पड़े। हाँ, या तो सही पे पढ़नी है, बालक तो देखे, चाहे उन्हें 1 घंटा भी मिल जाए, दिमाग की बात हो सै। हाँ, वा कविता भी एडमिशन लेगी, उसके गेले चली जाया करूंगी, उसके गेले आ जाया करूंगी। और उसके गेले चली जा। और देखा, अपना गाम में कितनी छोरी प्राइवेट में जा है, और वा सुरेश की छोरी सरकारी में जाया करती 12वीं में। और तेरे पूरे गाम में फर्स्ट आई है। न्यू कह दे सै, सरकारी स्कूल में पढ़ाई कोनी होंदी। क्यों कोनी होंदी चाचा? पढ़ाई पूरी होवे, पढ़निया होना चाहिए। जो नहीं पढ़ने वाला का दिमाग ना चल रहा है। जो नहीं पढ़ने वाला हो नी, वो प्राइवेट में भी कोनी पढ़ता। प्राइवेट में तो न्यू लगा ले, सरकारी में कोई मास्टर लगे, टेस्ट पाड़ के लग गया सै। और प्राइवेट में तो के सै, 10-10, 15-15 हजार में मास्टर लाग रहे सै। सही कहो चाचा। चलो, कोई किसी तरह लाग रहा हो, सारा ना अपना अपना काम है, ठीक सै। तो बेटी चिंता ना करया कर, मैं सोचूं तेरे सारी याद आवे सै, माँ बाप की भी याद आवे सै। तो बेटी तो तेरे माँ बाप हमेशा, कोई फर्क कोनी देख। ठीक सै, मैं मेरी बेटी मानू, तन्ने कदे न्यू सोचता हो, भाई मेरे माँ बाप इस दुनिया तै गए और भाई चाचा चाची का धंधा पीटना पड़ेगा, पढ़ाई कोनी करनी ना, काम धंधा ने छोड़ दे और पढ़ाई में ध्यान लगा ले। चाचा, ऐसी कोई बात कोनी, और मैं क्यों सोचू थी, तम हमने बिगाने सोचोगे, एक थारा ही तो सहारा है, थारा ही सहारा काण उरे रहण लाग रहे हैं, नी कौन है म्हारे। न्यू ना बोले, थारा सहारा, थारा सहारा के होता है, घर अपना सै। ठीक है वो चाचा। और कल तेरे मामा का ही फोन आया, उसका भी जी ना लागदा बोला। हाँ, कोनी लागदा, मेरे कन भी आया था। क्या और न्यू ल्या चंपा जा, बस म्हारे तो घर सुन्नेड़ी सी होगी। नहीं, तू कई घणे दिन ओड़े रही सै। ए भाई, इब आड़े म्हारा जी लाग रह्या सै, ओड़े उनका कोन लाग रह्या। हाँ चाचा। न्यू ल्या, वो तो बस हमें नाट गए, बोले, नहीं तो चंपा नै धोरे राखां रे, बोले, हमें ब्याह था यार। मन्ना जी, यो फर्ज तो हमने भी म्हारा करणा सै, न्यू थोड़ी सै, सारा सब क्यों घर पे बोझ गेर दिया। कोई बात नहीं चाचा, रोटी राटी खा ली थी के तमने? हाँ, रोटी खा ली थी बेटी, मैं तो इब्बे अपना रोटी खा के लेट्या था मैं तो। तन्ने खा ली कि नहीं खा ली? हाँ, मन्ने खा ली, मैं ओड़े ताई और कन चली गई थी। थोड़ी देर मन्ने न्यू सोचा सारां ने मिल आऊं, फेट आऊं, बहुत दिन हो गए थे। ना बेटी, ठीक सै, वो भी अपणे सै, थोड़ा जी अपणा वो राजी हो जा, सारां ते मिल आओ, कोई आंट कोन्या, जाया करती ताई धोरे। किमे खेत में भी चली गई थी, रोटी ले आई थी। ए मेरी बेटी, तू तो बोझ मर गई है। बोझ क्यों था? काम तो करणा ही है। मोटरसाइकिल में धर लिया और आमीन क्या खातर सर पर लिया वो थी। वो भी बाहर जा रहे आज, कोई काम। मामा गई, कल खेत में गई तेरे मामा के, घर ना रहा करती। फिर कद तो रोटी लाई सै तू? चाचा, उनके तो खेतां में घर है, उनने किन्ने जाणा है? कना ये तो जई बरसीना काटी गेर ली। फिर भी तेरे पर काम कोन करवाया करते, सारा काम आप ही करया करते हो। काम तो कोन करवाया करते, उनका तो घर घर का काम था ज्यादा, और तो मामा कर लेंदा। ठीक सै बेटी, बढ़िया सै, अपणा तू आड़े आ गई और कोई सुथरा घर बार देख के ना तेरे पीळे हाथ करूंगा तेरे। चाचा, क्यों आंदे साथ हम ब्याह की सोचण लाग गए? पढ़ाई करण द्यो नी, के तावळ है इबे, किते नौकरी मिल जाएगी नी। ए, पढ़ भी ले, किमे आंट कोन्या, और कोई ढंग का बाळा नौकरी आळा मिल गया ना, तो अपणा मौज हो जाएगी अपणा। किते नौकरी लाग जाएगी नी, अपने आप हो जाएगा। नौकरी भी लाग जाएगी, तड़के मन्ने भी मरणा सै और आगे जाणा सै मन्ने भी, मन्ने भगवान तै जवाब देणा। मेरा भाई बैठा है ऊपर, न्यू कह देगा, के पुण्य करके आया सै, मेरी छोरी थी, के वाए संभाल ते दे के गया था और उसकी संभाल कोन करी। चाचा, इबे तम इसी माड़ी बात क्यों सोचो? मैं तो न्यू कहूँ, मेरी उम्र भी थारे लाग जा, इसे माड़े ना बोल्या करो। हाँ यार, तेरी चाची तो नहीं बोल रहा है, आवाज आवे है। हाँ, मेरी चाची बोल दी, मन्ने कई देर होगी नी बाहर ने। संगवाना और पड़ा था यो, मैं तो बेच दी। एक बात सै बेबे प्रियंका। ए ताई, डरा दे तू और। के मैं के डरा दूं? न्यू बता, कै दिन हो गए तन्ने म्हारा घर आए? ए ताई, इब मारा करूंगी चक्कर। ए म्हैसां तो मसां पैंडा छूट्या सै। कै दिन हो गए म्हैस बेचे? बताण भी ना गई, मन्ने तो और बता दे। अक प्रियंका ने म्हैस बेच दी। ए ताई, इसमें के इनाम मिला था जो मैं गुआ दूंगी? बेच दी, इनाम तो संगवाना भी पड़ेगा। ए इनाम तो ना मिले, पर न्यू तो हो जा। अक आ जाऊं साथ पलक, बैठ जाऊं, 2 मिनट बतला जाऊं। ताई, घणी स्याणी ना बणे, इब तन्ने भी टेम में टेम सै। ए चंपा आली बेरा सै मन्ने। ए, या तो बात सै। इब तो देख बेबे, सारा काम कर ले है। वा तेरी कड़ी साची हुई, सारा काम आवै सै उसने। अर मैं तो मीठी बन के बेबे, एक एक दो दो, एक एक दो दो सारा काम करवा ले। सही सै, फिर कड़वी बन के के जरूरी सै, जब काम बणन लाग रह्या अर कड़वी बणेगी ना, तो अड़ोसी पड़ोसी भी न्यू कहेंगे, "ये काम खातर बुलाई थी के?" अर इब तो आपको टोकेगा ना, आपे न्यू कह देगी, "ना, ना, मैं तो आपे करूँ, मेरी मौसी तो इतनी ऐंडी सै, इसे प्यार तै बोल रहा सै।" ना, मैं तो कहूँ ए कोनी, न्यू तो उसने है तेरी की, पर काम करवा ल्यूं सारा बेबे, मेरे इसी ट्रिक याद सै, सही बताऊं बात। फिर सही सै ताई। निहाल होगी, बहू तो छोरे के के बेरा कद आवैगी। पर बेबे, काम की कोई टेंशन नहीं, इब तो ठाली नहाऊं धोऊं सूं अर अपणा खाट पर आराम तै। वो तो मैं देखणे लाग रही सूं ताई, नए नए सूट लागी गाडण बुढ़ापा में। फिर इब तू म्हैस बेच दी, तू आ जा कर 2 मिनट मेरे धोरे, चाह पियाऊंगी, वो भी मेरे बेटी का हाथ की। है भी। और आऊंगी, बताण तो लाग रही, भी संगवाना भी तो पड़ेगा। पर एक बात सै बेबे, ब्याह तो उसका करणा ही पड़ेगा हमने, खर्चा तो लागेगा। ए ताई, इब्बे के लगन लाग रही सै, 17-18 साल की सारी होई सै, 4-5 साल की में आंट कोनी। ए वाह, वाह, 10 तो 3-4 ऊपर पढ़ रही सै, मैं तो सोचा 10वीं में ही सै। दाखला कराया है कोन के इबके? ना, मन्ने ना कराया, वा फर्स्ट ईयर, फर्स्ट ईयर के होया करे वा, न्यू कह दी वा मेरी बस 1 साल की और रह रही सै। अच्छा। हाँ। कोई के हो सवा? ए, मन्ने तो आप ज्ञान कोन था, तन्ने बेरा न सै। बेरा मैं न्यू कहती बीए बाए का आखिरी साल सै। मन्ने कोन बेरा, होगी किमे, हो जाएगी पूरी, करा दो, 1 साल और रह रही का है तो। ना, ये मत को खर्चा लाऊं ना, एक तो घर तै खर्चा लाऊंगी, अर फिर काम मन्ने करणा पड़ेगा, तड़के जागी दो चोटी करके। हो गए उस धोळे तेरे तो। और? के मैंने पड़ी रहेगी भी, के जरूरी सै, बतेरी पढ़ ली। हाँ, नौकरी लागेगी तो आगै ल्याण देगी तन्ने, हमारे के वापिस ले आओगी। या बात तो ठीक है सै। फिर और सुणा इब, डांगर ढोर का थोड़ा घणा भी ना करणा पड़ता के, अक छूट गया सारा रहम। मैं तो जाऊंगा कोनी, एक बार न्यू कह दूं, "हे बेटी चंपा, सिर दुखे सै, मेरा तो सिर में चक्कर बंध रहे, बैठी रह, मैं आपे कर ल्यूं काम सारा। न्यू तो मन्ने बेरा सै, तू मीठा बोल के ना कुछ भी करा सके सै। बेबे, मैं तो न्यू कहूँ, जे किसे ने फंड करने हों तो मेरे धोरै सीख। मन्ने भी सिखाइए ताई, आगे काम तन्ने तो डांगर बेच दिए, इब तू क्यां के फंड करेगी? आगे काम आ जाएंगे, बहू आवैगी जब। इब छोरा मिलेगा ना, जब मैं न्यू कह दूं, भाई, इब भैंस भांस ना लिए, बहू का भार्या शरीर हो गया, अर भाई, बालक सारे बाहर पढ़े हैं, क्यों बिना काम का ले, दो धणी बीर सो, इसने ही बता, फोड़ फाड़ के ना, इसका भरत सरत करवा के, अर ये ठुआ दे, तूड़ा पड़्या क्यों धूल में बड़ै, एक मजदूर लगा के ना बगवाई माटी और गिरवा ले ले। ए ताई, न्यू ए तो आई थी आज घेर में, फेर इब के मेरा जी करे सै, इब तू आगी, तेरे गेल बात फोड़े जांगी खड़ी खड़ी। कदे तो दिन आवे बात फोड़न का, ना तो गोबर में कुणिया तो यहाँ तो धसे रहे अपने ताई बेटियां के। इब देख ले, दोनों के 16 दिन एकदम आए सै। देख ले बेबे, न्यू कहा करे, अक भैंस का गेला ना पाली भी ना आया जावे। और के, जब पहला न्यू कहा करे, चणे गेला गुण पीसे। मैं तो कई बार न्यू सोचूं हूँ, मैं ताई पहले चंपा ने बुला लेंदी, के बेरा पहले डांगर बेच देंदी। ये शुक्र सै मेरे भाई का, वो न्यू कह दिया, अक हम जावां सां विदेश में, अर छोरी ने ले जावां सां। अच्छा। अर तेरला ताऊ मन्ने मीठे बोल के बेच दिया, मैं कहा उरे लिया, दो दिन पाछे भी आवैगी भाई तेरली बात। और? फिर बेबे, एक का तो सही है, क्यां का हक देंगे, क्यां का न्यू, तू स्याणी सै न्यू बता। ये उसका हक मांगण का तो कोई हक कोनी ना, हम ब्याह दे, क्या देंगे जी। ना, ना, इब के हक मांगेगी? इब तो हम ब्याह थ्याओगे, आगे पीढ़ियां का सारा थाम करोगे, तो हक की के वा रहेगी? हक तो जब मांगे रे, मामे रे, ब्याह रे, खर्चा लावे रे। ए, मैं या ही बात पूछण आई थी तेरे ते। न्यू तो मन्ने बेरा सै, मैं भी मखा जा कुकर गई ताई तू। आई गरज में सै आज भी। चली जाऊं इब। मेरी तो तू है मन की सै, तेरे धोरे बतलाण आऊं सूं, नाराज सै तो मैं चली जाऊंगी। ना, ना, किसी बात करे ताई, तू भी बोली बोली। एक तो आच्छी मेर लेऊं तेरी, छोरा मिला जी कह दूं, भारा शरीर हो गया, डांगर ना लिए, इस पर कोनी करया जा। कोई नी, कह दी, अर तेरी तो मानना सै वो। तन्ने दो तीन बार पहले टोक लिया था, जब तो मैं बेच दी ना, मेरी कड़े सुना था। मेरी तो कोई भी बात ना टाले, इज्जत करे हूँ तो छोरा। ठीक सै, घर नै आ जाइए, चाय पानी प्याऊंगी। इब उरे तो न्यू कहण जो भी कोनी, बैठ जा, खटोली भी कोनी, सारी ठा लेगे घर के। ए, बस तेरे गेल बतला ली ने, मेरा जी सोरा हो गया। अरे मेरी बात थी वा, मन्ने बेरा पट गया। जी मैं एकली जे थूक भी लूं है, मन माने तेरा ताऊ ना माने। हाँ, ताऊ कड़े मानना था। और ताऊ, ताऊ के इस गांव का कोई भी ना मानना है, सारे एक लाइन के सै। सही कही, इस गांव में रिवाज इसी सै, लुगाइयां ने काम करना पड़े सै। कोई नी, इब तो 16 दिन आंदे जा, दिखे है, बदलेगी इस गांव की रिवाज भी। हाँ, कदे तो बदलेगी। और के। जाऊं सूं, वा छोरी खेत में जा रही थी, आ जाएगी तो उस पर और की मैं काम करवाऊंगी। तेरे मुंह ते न्यू लिकड़ गई ना, जाऊं सूं तो तू जागी, ना मानना। मेरे तो न्यू थी, कर लूं थोड़ी घणी और बात, फोड़ लूं ताई गेल। मन्ने मूंग भे राखे सै, और उस पर सिलबट्टा पे पिसवा के और बड़ी तुड़वाऊंगी उस पर। अच्छा। कह दूंगी, देख, सिखाऊं तन्ने सब्जी बनाने की नई तरीके। ना, सही सै ताई, हाँ, काम भी सीख जाएगी, आगे तन्ने उलाहना कोनी मिलेगा। और तेरा काम बन जाएगा। और का, जिबे तो कहा, आम के आम और गुठलियों के दाम। यही तो बात सै। हाँ, ठीक सै। शाम ने घर कानी आ जाइए, मैं नहीं आऊं तो। ए, मारूंगी चक्कर। ठीक सै ताई, संगवा दियो थोड़ा सा। ताई को तो मौज होगी, काम भी करा लेगी और अपने वो काम हो रहा, नौकरी की नौकरानी ठहरेगी। बोझ जे बोझ सै सीढ़ी में, बेरा नी कुकर ठावां सै, भाभी तो सही थी पहलवान। भाभी। हाँ। या थारी सीढ़ी पहुंचा दी, फिर कह देनो का इधर के ना गया। ठीक सै, पहुंचा दी तो। ये और तो के नहीं तो? वो तेरा भाई छो में आवे रे, न्यू कह देगा, दे दो हो सामान और दे के जा कोनी। देख, घर में हुई चीज ने माणस नाटे ना, वो बेहुदा होया करे। ठीक है, ठीक सै, थम नाटते कोनी तो ले जावां सामान। अच्छा, मैंने कहा था, टीप का टुकड़ा पड़ा है गोडे के? वो तो उन्होंने घेर में पड़ा था। घेर में पड़ा था? वो पाइप लगाई थी लाइन, वो पाइट गी, वो उसको बांध दियो रे। अच्छा। हाँ। कड़े खेत में लगाई है के बे? ना, म्हारे घर की छात पर लगाई सै। भाभी, बावली बात तो कोन लाग्या करे, पाइप खेत में लाग्या करे। रहण दे, घणे मजाक ना करे, पूछा होगा। ना, ये मजाक करण खातर कड़े जाऊं? न्यू तेरे लिए बता दे। किते ना जावे, मैं न्यू कहूं थी, वो थारी चंपा का रिश्ता करवा दूं। चंपा का रिश्ता करवा दूं? एक काम कर, तू पहला मेरा रिश्ता करवा दे, चंपा करवाइए पाछे। रहण दे, छोरी कोनी आड़े कोई, ओड़े तो करवा दूंगी, मेरा चाचा का छोरा है। तेरा चाचा का छोरी कोनी? कोनी छोरी ब्याह दी सारी, अर मैं कोनी लेके आंदी इस गाम में, और मैं आ रही सूं आड़े। क्यों? तन्ने न्यू बता, ये कौन सा दुख सै? हैं? मेरा भाई हाथां पर राखे सै। सुख किसे सै, मन्ने गिणवाइए एक बार। तू एक बार दुख बता कौन सा है? मेरा भाई नै आज ए कहूँ मैं। रहण दे, मन्ने तो किमे दुख कोनी, मैं तो न्यू सोचूं सूं किसे का भला हो जा, सुथरे घर में चली जा छोरी। तो भाभी मेरा भला कर ले ना तू, मेरा ब्याह करवा दे, उसके बाद मेरा मामा ही ब्याह देगा उसने तो। फिर ठीक सै, करवा देंगे तेरा, न्यू छोह में क्यां तै हो रहा है? को देख रे सुथरी सी छोरी, तेरे काके तो वो में बुआ फूफी में पा जाई को। ठीक सै, देख दूंगी भी। लपोसे लाए जागा। देख भाभी, घणी तो कहंदा कोनी, तेरी चांदी की पजेब करवा दूंगा, आधा किलो की। ओ पित्तर, मन्ने कोनी चाहिए चांदी की पाजेब आड़े। हाँ, जब ब्याह नहीं कराओगे फिर पित्तर पक्का बन जाऊं मैं। रहण दे, तू इतनी सीरियस ना लिया कर, करवा दूंगी रिश्ता। ठीक सै, तो खेत कानी कोनी चक्कर मारे इतना से? खेत में मैं कोनी जाया करदी, तेरी ताई जा है। काल परसों जा रही थी तू? मैं तो वो घिया ए ल्याण गई थी, उस दिन तो हमने तोड़ ली सारी। तो भाभी सब्जी बनाई सै, मैं मंडी में ना बेच के आया, एक घिया लाई थी ढंग सर की। फिर ठीक सै, मन्ने तो कही सै भी तमने तोड़ ली, मैं के छोह में आई सूं। इब चाल आई खेत में, मोटरसाइकिल पे चालूं बिठा के ने। मैं कोनी जांदी ओड़े, वा टीप का टुकड़ा वो ले जिए घेर में तै। और बंद कर जिए ओड़े, बांदर निरे आ जाए हैं। देख, एक काम कर, तू मेरे गेल गेल चाल पड़, मन्ने ना पावे, तू बता तो देगी। मेरा काम पड़ा है, बर्तन मंजवा देगा? भाभी, चालिए, देख, आज, आज। के चालिए? मेरी लाडली भाभी कोनी तू? फिर मेरा काम पड़ा है। फिर आगे कर ले, 2 मिनट लागेंगे। के काम? बोले, के काम? वो टीप का टुकड़ा बता दे, कड़े धरया सै, निकले चल। चल। अच्छा। उए। बता फिर। के बताना है? तू पूछ। न्यू बता, मन्ने बुला के ना आज आया क्यों कोनी? आज मेरे बाबू नाट दिया। अच्छा, तन्ने तो बाबू नाट दिया, अर मैं कितने झूठ सूच बोल के ना आण लाग रही, मेरा के है? तो हर एक दिन की मजबूरी हो भी जाए इंसान की यार, तो 10 बार हाँ पर अजीब एक बार आओ है। ठीक है, आगे तो मैं भी न्यू करे करूँ। न्यू करे, करके देखिए तू, तेरा घरां नहीं आ रही तो। ना, ना, घरां ना आइए, तन्ने बेरा के मौसी के कहेगी। कही जाएगी मौसी, कदे तू न्यू कहते है, तेरे खातर दुनिया तो मैं लड़ जाएंगी, असल मौसी की बाहर हो रही है। चंपा। एक बार। किसका फोन सै? जिया का फोन है मौसी। ले मेरी बात करा दे जिया तै। तू के करेगी? कौन है जिया? अरे तो तेरे हाण की कोई छोरी कोनी। मेरी सहेली है। तेरी सहेली है? हाँ। ये तो मैं बात कर लूंगी तेरी सहेली तै, तू वा भी तो मेरी बेटी बरगी है। फिर माँ मन्ने कर ली नी बात, वा न्यू पूछे थी आज। दिखा। हेलो। हाँ, क्या हो गया? कौन बोले है तू? आप कौन जी? अरे बेटा, मैं तो इस छोरी की माँ बोलूँ सूं, तू कौन बोले है? मैं तो जोमेटो कंपनी से बोल रहा हूँ, तो ऑर्डर था आपका। अच्छा, तो ऑर्डर चंपा तै ही देना है? ना जी, सुशील का नाम तो था, सुशील बोल रहे? हाँ, सुशील बोलूँ हूँ, आजा। अरे, थोड़ी बार में बात करूंगी। कौन था यो? बताओ था नी, ऑर्डर वाला। अच्छा। हाँ। अर तू न्यू कथी जिया थी? या थी के जिया? हैं? हैं? या थी के जिया? बताइए, या थी के जिया? ये काम सीखे के तेरे मम्मी कोड़े? हैं? ये काम सीखे के तेरे मम्मी कोड़े? हैं? हैं? कुलच्छणी तू, काला मुंह करने की सलाह है के? ना, माँ। मैं तो न्यू चाहूँ थी, अक सही कही है किसी ने, अक माम्या घर के भाणजा भाणजी बिगड़्या करे, तू तो सच्ची कर दी या बात। हैं? पूरी करेगी। शुक्र सै तन्ने टाइम सर लिया है। ईब तेरा घर तै बाहर लिकड़ना बंद। ना माँ, फाइनल क्लास है यार। तेरी फाइनल क्लास मैं करने वाली हूँ, करने वाली हूँ फाइनल क्लास। तेरी यूं कर दूँ फाइनल क्लास। हाँ, यूं लगा दूँ तन्ने उसमें, ऑफिस में। माँ। तू के तू मानना है? माँ। बता कौन सा वो छोरा? माँ। बता। कौन सा वो छोरा? बता। कौन सा वो छोरा? बता कौन सा वो छोरा? बता कौन सा वो छोरा? बता कौन सा वो छोरा? माँ, छोड़ दे, छोड़। छोड़ दूं? हैं? छोड़ दूं तने? माँ। भलाई का काम करया है तने? भलाई का काम करया है ना? शुक्र सै, मन्ने मन्ने बेरा, मन्ने मन्ने बेरा, मन्ने मन्ने बेरा सै। छोड़ दे। हैं? जे बगड़ में किसी ने बेरा लग गया, तो मेरा तो काला मुंह कर देगी तू। हैं? छोड़ो। काला मुंह कर देगी। छोड़ दे। फिर भी लगी छोरे तै? ना। सच्ची बता, कौन था वो? कोनी माँ। सच्ची बता। मेरे गेल पढ़े वो। अच्छा, तेरे गेल पढ़े। तो तू पढ़न कोन जा, अक्षर कोन सीखण जा? ना माँ, सीखूं। हैं? ये अक्षर सीखे है। अच्छा, या क्लास लागे तेरी, या क्लास लागे तेरी, हैं? तेरा बाप ना जाण दे आज, तेरा बाप ना जाण दे। मन्ने दे दे फोन। माँ, फोन दे दे। आड़े पड़ी रही है। हाँ, ना खाल तार लूंगी। और सुन, तड़के 4 बजे उठेगी और भीतर का भीतर सारा काम करेगी और बाहर जाएगी, आंखें में जी काढ दूंगी। सोच रही है, मन्ने कोन बेरा था, तू घोड़ी छूट रही है बिना नाथ की। लगाम लिकड़ गई तेरी तो। मैं तो बेटी बेटी करती कोन सीखूं, के कमी राख दी थी मैंने तेरा प्यार में, हैं? मेरी ममता का तेरा पेटा कोनी भरया? ना माँ, इसी कोई बात कोनी। इसी कोई बात कोनी? यो झूठ क्यों बोल्या अक मैं और डर आला सूं? वो डर गया होगा माँ। हाँ, डर गया होगा। हाँ। फिर तू क्यां तै डरी? मैं भी डर गई थी। तन्ने न्यू कोन बेरा मेरी मौसी कसाई है? हैं? बेरा मन्ने, जदे झूठ बोली। डरी तू, डरी कोन तू? हैं? चल। किन्ने ले जाएगी? भीतर मत ले। मैं कोन जाऊँ। तू कोन जावे? तेरे तो देवते भी जाएंगे। माँ, आजा, खोल दे। बातें, बातें। खोल दे। खोल दे, माँ, छत्र। वो मूसे उरे। सांप कोन लड़े तेरे? खा जाएगी। कल मत खाई तू, मर जिए भीतर, जेवड़ा जाड़ा पड़े, वो फांसी लटक जा। माँ, बिल्ली भी आ रही है उरे। तेरी माँ, तेरा बाप मरे एक्सीडेंट हो गए, जे तू मर जा तो पर्दे ढके जा रे। बिल्ली है उरे, डर लागे मन्ने। पड़ी रो ना, भीतर आके काट करूंगी गेटी। खोल दे माँ, माँ। आड़े बैठी सूं मैं। ले, मन्ने के बेरा, हक तले तले ये गुल खिलावे सुन। खोल दे। किसका फोन ले रही थी? तेरा बाप का ले रही सूं। तो के आग लागी? ढंग से बोल पड़या कर। कसर भी कोन रही, आधा ढूंढ तो बळ गया। अर तन्ने आग लागी ना दिखे, तो तेरी आँख फूट रही है। म्हारा भी क्यों करम फोड़ रख्या सै? तो किमे होया होगा, मन्ने किसके करम फोड़ दिए, किसके जगा दिए? वो देख ले सामने। स्यामी के, स्यामी तो आंगण से घर सै। भीतर कमरा भी होगा। तो बातां ने घुमाओ सै, भीतर देख लिए, बाहर देख लिए, किमी सै वा बता दे मन्ने। मैं क्या बता दूं, मन्ने तो इसमें अक्षर कोन देखना आवे। या टींगरी है ना, ओड़े पड़ी थी ना, ठीक था, उसने सिल्लू ने न्यू बेरा पाटर, अक तेरी भाणजी किसी सै, मैं तो मंगवा के दुख पाई। तो फिर इसा के कर दिया छोरी, न्यू बता दे। वो लोग्यां तै बतलावे सै, ना कि बोले मेरे तो सहेलियां तै बतलावे, मन्ने ठाया फोन, एक टींगर बोल्या, बोले मैं तो ऑर्डर देणी आ सूं। झूठ ना बोल्या रे, क्यों लांछन लगाओ छोरी पर, ठीक वो सै। छोरा कोनी आड़े, ना मैं पढ़वा दूं और नंबर, अरे मिलवा दूं और। छोरी अपनी है, दूसरे की कोन्या, ठीक सै। रह गया कित वो, मशीन लगाण गए थे खेत में तम। ओ आओ थानू ले आऊं बाबू, चाल एक छोरा कोई काम बताओ था उसने। के काम सै? उनका होगा या किमी लेना। घर आला तो बिखरया पड़या सै, और वो हांडे है अपना सलाह नहीं करता। इस छोरी ने कोई काणा, आंधा, लंगड़ा, लुल्ला, कोई टुंडा, बहरा देख के टींगर अर टपा दे आड़े तै। बोली बतेरी। कोन्या बा, तेरे बहम सै, लंगड़ा का काणा क्यों ब्याहूंगा? आए, मेरा बहम सै। ले आंदा हूँ। ठीक है, वो सरग में सा, भी नरक में सा, के सोचेगा भाई? इस तै बड्डी नरक तो सै कोनी, जिसकी बेटी चाल दी एड़ी सैड़ी। हाँ, फिर पाछा बोली, मेरे गेला पढ़े यो छोरा। ये अक्षर सीखण गई थी वा, और ये इसकी पढ़ाई पढ़ोई। ये भी लगता मन्ने ट्रक आगे राख दी, नाम ना लिखाया, और आगे कोई जरूरत नहीं, भीतर रोक राखी सै। बाहर भीतर रोक दी? हाँ। आपां अपन भीतर हो, क्या बालक ने खोल कुआड़। उरे बैठे रहो, वो छोरा आवे दिन। आज मैं भी सबूत लिए बैठी हूँ। इसा के सबूत हो गया? कोई बात नहीं। के हो रे, कुकर बैठे? आ ना भाई, कुर्सी ले, कुर्सी ले। कुर्सी ले रे। मन्ने तेरे ते काम सै। ओड बड़ा बद सा हांडे तू, तन्ने न्यू कोन दिखदा, घर में के होण लाग रह्या सै? ये आग लाग रही सै घर में। भाई, बेरा कोनी, इसकी तो चाचा खत्म हो कोनी, सबेरा उठा। इसका वो ताला खोलिए फोन का। के सै भाई इसमें, न्यू का सब के सै? अरे खोल जा रे। ले खोल दिया। इसमें यो नंबर सै, यो ऊपर ऊपर किसका सै? कोई रविंद्र नाम लिख रखे है इसमें। रविंद्र, देख ले। अरे इसके वो आया करे वह, मैसेज? वो देखण आली, वो आया करे फोटो। व्हाट्सएप पे? हाँ। वीडियो कॉलिंग कर दे इस तरह 2 घंटे पहले। अरे बस, वह लिखोड़े आया करे वह। मेरे फोन रिकॉर्डिंग भी भेज रखी। न्यू बता दे रे, के लिख रखा है? इसमें न्यू लिख रहा है, किस टाइम मिलण आओगी, मैं बाट देखण आ रहा हूँ। अच्छा, और फिर इसने क्या जवाब दे रखा है? हाँ, हूँ बस मौसी खेत में चली जा है, चाचा भी घर नहीं है। सुन ले, और सुन ले। हे भगवान। एक आधा अक्षर आवे सै के? अरे मन्नै अक्षर आवे तो हम इनकी क्या जरूरत थी, मैं पढ़ दूँ इसमें। उस छोरी ने पढ़ण में बहुत देर कर दी। ले यो फोन दे दे उसने, और रात ने काढ दिए, भाज जाएगी काला माथा जगह को। तन्नै बता दी, उस छोरी तै कलाम नहीं कर देगा। जे उस छोरी धोरै खड़्या पा गया ना, घेटी काढ दूंगा ले, कोई जरूरत कोनी। मैं क्या ना बोलूं था, मैं मेरा काम तै काम रखूंगा। हाँ, काम तै काम तो रखेगा तू। भाई, मैं नाट जा सोच ने कोने कॉलेज में जाओ आगे तो ठीक सै। काढ दूं, अरे आज किते कोई ढंग से राख दी। तू भेज बढ़ा दे, म्हारे तो ऊपर का हो गए। तो मैं तो पहले ही नाटूं सूं, कोन जाओ कॉलेज में, ठीक सै। जिसा मिलेगा उसा ब्याह दूंगा। तो मैं तो पहला कही थी, देख के छोरा को ब्याह दो, तो थमने सुनी नहीं मेरी। तो पहले की से कारनामे थे, के बेरा पाटा है भाई ये। यो तो मैं देख लिया, ना तो ब्याह तो आपे करवा ले रुआ। मन्नै तो बिटोड़ा थे दिया भाई, अच्छे मरे रैपटर भीतर राखी रोक, देख ले जाके। फिर पड़ी रहने दे, मन्नै के करना? हाँ, ओड़े दे आऊंगी, टूक खा लेगी। खावे तो खा ले, नहीं पड़ी रहने दे, मरण दे भीतरे। तो के बात है, तेरा जी बड़ा है? तो साकळ तो खोल दे रे। क्या तो खोल दे बाबू? ताला मारूंगी मैं इसका है। साकळ खोल दे रे। देख कुकर चिल्लावे है। चिल्लाने दे, पड़े जाएगी। आप पिंड तक जाएगी, तो जगह छोरी मर जाए भीतर। मरण दे। मरे उठा के फूक आवांगे। इस तरह तो किमे ना होवे। देश मरा सै के सर सुन्ना हो सै। अर रात निकल गई, सब क्या है ना, नशा की गोली देगी, सब किमे सोर सामर की फिर। फिर ठीक रहेगी। अरे करूंगा भाई, वासिंग का बात, कोई टाबर होगा उसकी निगाह में, ब्याह दूंगा भाई से, कौन रखा, यो फोन तो मन्नै दे, अर जा, वासिंग धोरै जा। अर करके आइए बात शाम तई, चाहे कोई जूती गांठणी आओ, चल्या जा। जा सूं। धड़ी पर की तो पगड़ी बांध ली, चल्या जा कोनी इस पे, गूठा सा इतना ही धरती में, इतना ही बाहर, बेरा कोनी के कर क्या होगा। मैंने को सो, जे या छोरी तनै ऐरी पैरी दिख जा, तो मार के दाब दिए। मैं तो तन्नै न्यू कोनी कहूँ। ठीक सै, मैं वो काम करया कोनी तन्नै, न्यू बता भला। अरे मैं तो गई थी बात करणा, मन्नै के बेरा ये बत्ते घड़न लाग रही सै। ठीक सै, ये अपने हिसाब से करवाना पड़ेगा उनको। और ऐसे तेरे कागज तैयार करवाए, अभी तेरे पड़ी है। करवा रहे कागज तैयार, लेने, हाँ, लेने बाकी। ले तो कागज, जे नहीं करेगी तो मार के धोल करवा लूंगी। मन्नै तो अच्छी तास दी। ठीक सै। सुना, मैं दूंगी फोन। ओह, उस धोरै, सिल्लू धोरै मिलाना था फोन। उन्नै बताऊं रे, अक भाई, ये थमनै ये संस्कार दिए सै। चंपा? हाँ। ठीक सै के? हाँ, ठीक हूँ मैं तो। तेरी बता। मैं भी ठीक सूं, के बात? यार, दिन में 50-50 कॉल कर लूँ, फोन ना ठाण लाग रही। कुआ तो तेरा भाई भी उठावै फोन, मैं तो बोलूँ भी ना, मेरी साइड तै फोन काटे दूँ फिर। ना, बोल लिया कर, तेरे तगाजा हो रहा था, बात कोनी करदी, बात कोनी करदी, मरवा दिया नी इब। तन्नै बेरा है के मौसी नै बात करदे पकड़ ली, अर उस दिन तै भीतर बंद राखै मन्नै। या तो चाचा की मेहरबानी हो है कि 10-15 मिनट खातर बाहर आई हूँ मैं, जद जाके सूरज दिखे यो। अच्छा, इतना तकड़ा पहरा लगा दिया तेरे ऊपर। पहरा पहरा कोनी, इतने मारे आज लगाड़ ठीक कोनी होए, इतनी बस पूछे ही ना तू। चंपा, तू एक बार कह दे बस, इब्बे साला सुत्या न काट आऊंगा मैं तो। चाहे तेरा चाची होई हो, चाहे तेरा चाचा होई हो, चाहे उसका बेटा होई हो। चाचा तो ठीक है, चाचा तो मेरी मेर लेवे। चाचा की के गलती है, उसने किस तरह कह दूं मैं? सॉरी यार चंपा, देख गलती मेरी थी, सजा तो भुगतनी पड़गी। सॉरी की बात कोनी देवेंद्र, तू ना करया कर फोन, मेरे धोरै कोनी फोन, उन्हें धोरै है फोन। जे फिर या बात होगी नी, मन्नै जान तै मार देगे। अर मैं तो फोन का हाथ भी को लगाऊं, मन्नै बेरा था, मैं टेम देख के आई थी, वहां जरूर बणी में तांदा पाओगा। चंपा, चिंता ना कर, जो तेरे को दुख आ रहा है ना, मैं एक समझ सकूं हूँ। देख, एक छोरी की ना बहुत बड़ी मजबूरी हो जा है। आ देख, तन्नै मेरे खातिर इतनी कुर्बानी दी है, अपने घर आला की इज्जत का भी देखना पड़ा है। यार, के बताऊं, एक औरत की जिंदगी सच में बहुत कठिन हो है। रविंदर, तन्नै न्यू भी बेरा है, ना तो मेरा माँ बाप, अर फिर आखिर में ये चाचा चाची है, लाले मौसी है, तो समझ सकै तू। समझ सकूं। जे चंपा। यो भी ठिकाणा खो गया नी मेरा, तो हम कित जावांगे? किसी बात करे चंपा, पहले तो रोणा बंद कर यार तू। तेरी आंख्यां में आंसू देख सकूं के मैं? और देख मेरे कान देख, बस मन्नै 1 साल का टाइम और दे दे, मैं बाहर जाऊंगा, उड़ै नौकरी करूंगा और उड़ै सेटल होवांगे यहाँ पे। मैं तन्नै इस जंजाल तै काढ के ले जाऊंगा, मेरा वादा है तेरे तै यार। ठीक है रविंद्र। हाँ। या बात तो ठीक है, और मैं भी न्यू ए चाहूँ तू नौकरी लाग जे और मैं तेरे गेल्ले चली जाऊँ, लेकिन या बात जदे बणेगी जब तू नौकरी लाग के कामयाब हो जाएगा। हाँ चंपा, देख, पहले तो नी, इसा विचार लागै कि किते ना किते जरूर मन्नै टिपावेंगे। चंपा। या ए बात करे जावै सारी हाण। तो बस, तो यो दिन कोनी आण दूं मैं। 1 साल के बजाय मैं बस आज शाम नै जाऊं, ठीक सै? 2-3 महीने टाइम तो काढ सकै किसी ढाळ नै गोली गाली दे के। हाँ, इतना तो मैं कर सकूं। हाँ तो। बाकी जितना मेरे बस में होगा नी, मैं जरूर टाल करूंगी। बाकी मौसी का भरोसा कोनी करूं मैं, ना कॉलेज में जाण देंदी, ना घर तै बाहर लिकड़न देंदी, जमा कैद बणा दिया घर। चिंता ना कर, तेरी पढ़ाई भी पूरी होगी और अपणा ब्याह भी होगा और आपां हमेशा साथ रहवां भी गे। इसा जुगाड़ करूंगा मैं। हाँ रविंद्र, तन्नै बेरा बचपन तै आपां कट्ठे रहे हां, लेकिन इब दूर हो गए नी, मुश्किल हो जाएगी। कोनी होवां यार दूर, इस आली बात करके खुद नै कायल मत करया कर। देख ना कितनी माड़ी हो रही है यार तू। तो के करूं तो, कौन सा कुआं में पड़ूं, न्यू तो बता दे। चिंता ना कर, बिना बहाना छोड़। मेरे मामा का छोरा है ना, बेंगलोर लाग रहा है, उड़ै एक बार स्टार्टिंग में न्यू कहता भाई 10-15 हजार रुपये मिल जाएंगे, आपां एक बार इतना में अपना काम चला लेंगे। ठीक सै? तू बात करिए जरूर। हाँ। अर फोन ना करिए तू। ना, ना। भूल के भी। जिस दिन मन्नै आणा होगा नी बाहर, अपने आप आ जाऊंगी मैं। और किसे का फोन मैं तो चलाए जाऊंगा, बाहर आसी ना, कोई फायदा ना है। तो फोन पे बात कर सकूं नी मैं बाहर आके। हाँ, तो घर आला फोन तो जरूरी है, किसे और आला तै कर लिए फिर बाहर आके। तो मैं न्यू ए कहण लाग रही हूँ, 10-15 मिनट का जद भी बाहर आणे का टाइम मिलेगा, मैं फोन करूंगी तेरे कने। हाँ, कोई दिक्कत ना है। और इब कड़ा ना ध्यान तै रहिए, ठीक सै? ध्यान तै कोनी, मैं तो फोन कै हाथ ही कोनी लगाऊं, मन्नै कोई जरूरत कोनी फोन की। हाँ। मैं जे फोन हाथ में ले लूंगी, उसी टाइम रांद काट देंगे। मैं कोनी चाहती ब्याह होवै मेरा। बस। मन्नै फाइनल करनी है, नौकरी लागणा है। तो बस, तो इब रोई जाए के, आँख कति लाल बना रखी है, सूज रही है तेरी आँख। तो के करूं, न्यू बता दी, भीतर ही भीतर घुट गई मैं, अंधेरा ही अंधेरा है और तो बिल्ली भी ब्यारी है। तो चाल एक काम कर, मेरे गेल इब्बे चाल पड़ फिर। ना, ना, रविंद्र, न्यू आपां जाके कित रहवांगे? तो थारे घर क्यां तै हाथ मांगूंगा ना, ना। तेरा तो रिश्ता ना करा अपना। एक बात बता, आपां उड़ै तक चले तो जावांगे, हाँ। लेकिन तू के खुआवेगा जद अपणे कने नौकरी नी, रुपये नी? पहले रुपयां का जुगाड़ कर, नौकरी लाग, फिर चलांगे। ठीक सै। और तन्ने के, ताने तो मन्ने भी सुणने पड़े हैं। पूजा भाभी ने एक दिन मेरे ताना मारा, बोला, "तू पूजा बारे में क्यों पूछे है? अच्छा, तो न्यू पूछता होगा, भाई, रक्षाबंधन सो पूंछ बंधवाओगा।" ताने तो मन्ने भी सुणने पड़े हैं लोगां के, तन्ने एकले नहीं। लेकिन मैं क्या करूँ, जवाब दे नहीं सकते आप ही। ठीक सै? या बात ठीक है तू। हाँ। और कद जाओगा? आज शाम ने। तेरा दिमाग चाल पड़ा, मेरे ख्याल तै भूल जा, एक बार कौन बात चार बार बतानी पड़े तेरे ताईं। के करूँ, दिमाग सटक लिया मेरा। अपना ध्यान राखिए, खूब मन लगा के काम करिए उड़े। हाँ। ठीक है नी? ठीक है, तू चिंता ना कर। अच्छा। इब काले साल तो तेरी चल जाएगी नहीं, उड़े बाहर जाए पसंद तेरा री-एडमिशन करा दूंगा। ठीक है, तेरी पढ़ाई पूरी करिए। और जो तेरा भी सपना है ना बनने का, पुलिस का, आर्मी का, नेवी का, डॉक्टर का, मैं पूरा करूंगा तेरा। ठीक है रविंद्र। ठीक है। देख, घणी देर होगी कदे फिर चाची देख ले। 5 मिनट रुक जाती यार, फिर के हो रहा, कद मिलांगे, कद दर्शन होंगे। या बात कोनी रविंद्र, समझा कर तू, तन्ने कोनी बेरा, उन मैं जाणू, तू कोनी जाणदा, बहुत भयंकर है मौसी। चिंता ना कर, इस कसाई वाड़ा तै ना, तन्ने जल्दी ए आजाद करा दूंगा मैं। क्यों, इसने न्यू तो शर्म आंदी कोनी? क्यों, इसकी छोरी कोनी नी मैं? जे इसकी खुद की छोरी होंदी नी, तो इसने न्यू बेरा पटै अर न्यू मारया करे, ना, इतना दर्द होया करे। एक छोरी की जिंदगी है ना, सच में बहुत कठिन हो है, तो इसमें तेरा खोट ना है। चल। ठीक है, तू किन्ने जाओ था? मैं ना पर ना जाता, कह तेरे चाची चाचा मिल जाए, मैं उल्टा जाऊँ फिर। मैं भी उल्टी जाऊँ। ठीक सै। मैं भी इसे बात खातर आई थी इस साइड भी, तू मिल जाएगा। भूल ना जाइए मेरे ते। कोनी भूलदी। ठीक है। एक बार यार, कुछ तब जी भर रहा है। क्या? एक बार सीना तै लगा ले। ना, देख लेगा कोई ना कोई, देख लेगा नी, मुश्किल हो जाएगी, कोई फोटो खींच लेगा और वा फोटो घर ना भेज देंगे। मैं कोनी चाहूँ रविंद्र, अपनी जिंदगी खराब हो। चिंता ना कर, जिंदगी खराब ना हो। जा तू, देख, वो ताऊ वाला छोरा आण लाग रहा है। ख्याल रखिए अपना। ठीक है, बाय। बाय। या सरसम भी कोन तारी इसमें ते, मेरा तो हाथ ही कोन पुगदा उसका है पाछे। ए मोटी डरा दी, नू आवे से जणे चोर बड़या करे ना। मैं तो तेज तेज आई थी, तने फिर भी खुड़का ना सुण्या पैड़ का। ए बेबे। तू इसमें के देखे थी, इसमें के धर रही से? सरसम पड़ी से, तारी कोनी। वो तेरा देवर आओगा, उस तई कहूंगी तारण की। और आज तो मैंने धरती हालदी भी कोनी सुनी, भी मोटी आवे से। हैं, सच्ची में? ना, पहले तो मन्ने नू बता दे के जल्दी बल्दी खबर ले आई से। देख रिसली ने। ले, ठीक से, बता तू। नू तो तने बेरा मैं किमे खबर ले भी ना क्यों। हाँ। या छोड़ अपने मजाक तो, थारे पड़ोस में के चाल रहा है? इब के हो गया बेबे, उनका तो रोजे डंडा बाजा रहा है। ए वा चंपा कोनी बुला राखी ताई ने। काम तक तो ठीक थी, मान ली भाई, कोई ना करे करू लेगी काम तो। इब है ना, नु कहे किसी छोरे गेल थी, नू थी, मतलब झूठे कुठे नाम ला के ना, और मामा भी बुला राख्या से। छोरे गेल? और ये देखी है, कदे सुनी से? इसी तो कोन लागदी, सारे दिन काम करे जा से और ओड़े घेर में भी निरा ए काम करेगी और खेत में तब रोटी ले आओगी। मने तो उस छोरी की नू आँख ठा के भी कोन देखी भाई, छोरी वा नू गलत चालदी पाओगी। ए वाए तो मेरे टेंशन हो रही से, मन्ने भी कोनी देखी कदे। इतनी गाम में बात चाल पड़ा, जै बालक इसा कुसा हो जे थोड़ी घणी गलती कर दे। एक गाम की तो दूर की बात, अपने पड़ोस में तू दिखे कोनी ये उसकी फूला करे ही। हाँ, जदे पकड़ ले से, या सीधी जा से, या आडी चाले से, या छोरी न्यू से। ना, काम तो कोनी, काम तो यो। मेरे तो नू, मैं तो एक बार तो जाके आऊंगी बेबे, खामखाई में छोरी की जिंदगी खराब होवेगी। ये क्या ने बीच में जावे, नू कह देंगे इसका भी हाथ पाओगा, फिर या तेरी सासू तने जीण कोन देगी, जाणदी कोनी उसने। ए, जबे तो तेरे धोरै आई हूँ, के करूँ, मेरे तो जमा घबराहट सी बन रही सुन के ना, नू कहे भीतर रोक राखी से, और मामा सिल्लू बुला राख्या से, बेरा नी के रोवेगी के नी। उसका मामा से ने आपे सही करवा देगा, वो समझदार आदमी से, घणी बार आया कोन करदा आड़े, मैं तो देखी थी। बेरा मामा तो समझदार से, फिर ये खानाबदोश रहे, इसा ए तो आमीन से, और इसी आमीन की माँ से, ताऊ भी ठीक से। भी उनका तो कहना है कि मैं इतनी कोनी खैड़ बजाया करदी, और उसका मामा सही करवा देगा, ना टेंशन ले। और बाकी मैं तेरे भाई ने भेज दूंगी एक बार, उन्ने खबर लेण खातर। दिमाग कड़े जा रहा है। ए बे देवर से मेरा, भाई बना दे गाम की गाम में। तेरे देवर ने भेज दूंगी बेबे। ऊं ये छो में हो जा, लिकड़ जा मुंह में ते, के बात होगी? ए काका ताऊ और किमें बना देती, कोई आंट ना थी। तने तो गाम की गाम में पोची बंधवाने वाला काम कर दिया। मैं तो सोचूं घणी सीरियस हो रही है, मोटी हंसा दूं, तू जमा ए ठीक से। बेरा नो तो मने, ओहो, इब तू रूस जे। आपां तो यो मनाना में रह लेंगे आपस में। मैं कोनी रूसदी, मेरे तो आपका टेंशन हो गई उसकी सुन के ना। मेरे तो समझ में कोनी आ रही, के करूँ, के ना करूँ। एक जी तो करे है जा आऊं, एक जी नु करे है, फिर तेरे जी ने कैसे होवेगी? ए जाइए ना, वा ताई नु कह देगी, स्वाद लेण आ गए आड़े म्हारे। हाँ, तने बेरा से ना, उसका झूम जाएगी, वा राजी बोले, इतना राजी बोले, और फिर वा छो में भी इसी आओगी जब या बात तो ठीक, सींग मारे है। या बात तो ठीक है से, जे चिंगरगी नी, लेने के देने पड़ जाएंगे। उससे तो राजी बोला ना, इतने ठीक से। दूर दूर की राम राम राख, ताई ठीक से, हाँ ठीक से। तो के करां चंपा का बेचारी का बेरा नी के होवेगा। जमा टेंशन होई पड़ी है मेरे तो, मन्ने तो सुनी है ना, जबकि कालजा नु धक धक करण लाग रहा है। आड़े क्यां ते आई, आपका मामा का ही ठीक रहा करदी। ए बुलाई तो ताई ने थी, फिर नु है, काम करवा लेंदी, कोई आंट नहीं थी। काम की तो मैं भी कह दिया करदी, माँ ठीक से ताई राजी बोल के काम ले जा। तने बेरा से उसका आगे तो आपां ने उससे वाली बोली बोलनी पड़े है। ए बेबे, मैं तो खड़ी ए कोनी हुंदी घणी बार, नु आ जे से ना करने। हाँ ताई, के काम आई थी? बस टाल के काम, अपने काम लाग जूं, आपे चली जा खड़ी होके ने। ए तने बेरा ने, मेरे तो कोनी हो रहा जा। आ जा है, बोल बतला लूं सूं। फिर तू तो बतौकड़ से ने, ताई गरम गरम न्यूज़ ल्याओगी, मैं सुनूंगी मजे ते। जणे चाह गेला पकौड़े कोन खाया करे, तू नू बतलावे उस गेला। मेरे भी उसाली आदत पड़गी, रोटी ना हजम होती है, कदी ना सुन लियूं तने। मन्ने सुनान लाग जा तू भी। ओ, इब किसा मुंह करया है, इसते अच्छा ना फोन में न्यूज़ देख लिया कर, रोटी तो बा जाएगी किसी दूसरे की चुगली करण ते। के चुगली, इनकी तो चुगली आपा आपा नी, इब मन्ने ऐसा लगा पूरा गांव में तमाशा देखेगा। ए बेबे, मैं तो न्यू कहूँ सूं, ठीक ठाक उसने उसका मामा ले जाए ना इब्बे। तो भी ठीक सै। मैं भी नुए सोचूं थी, मामा आ रहा नी, आड़े तै ले जा ना तो ठीक रहेगा, कदे कह सुण के ना अर उल्टी आड़े छोड़ जा, अक आगे कोए गलती कोनी करेगी, नू कोनी करेगी। गलती तो वा ए, मेरे तो चढ़ गई। गलती तो वा इब भी ना कर रही है, इब भी न्यूए नाम आ रहा खामखा बिचारी का। ए बेरा कोनी किसे का, म्हां का तो बड़के कोनी लिकड़ रहे, अर ताई तो न्यूए लागी रह सै, उसने सारा काम करी जा सै छोरी तो। ए तन्ने बेरा कोनी, मिट भी जली वा किसी सै ताई। आजकल तो लाली पाउडर न्यारी लाण लागी, मन्ने देखी, मैं बोली, "हाँ, या किसकी बहू आगी?" न्यू बोली, "ए मैं तो तेरे ताऊ की खिन्नू की बहू सूं।" मैं बोली, "ओ ताई पिछाण में कोनी आई।" इसे सूट गाडण लागी जमा न्यू जणे नई नवेली बहू हो। ए आई थी मेरे धोरै, वा आई तो बहाने सरसुट्टे दिखाण थी, मन्ने भी बेरा सै। फिर मैं सीधा क्यों नू कहूँ थी, फिर उसने खुद ए जिक्रा कर दिया, फिर तो सराहणी भी पड़ी। नी बुढ़ापा में सूट सुथरे लागें के इसे कढ़ाई के। तू तो उसके गेला जमा रास। देख ले भाई सिल्लू, मैं इस छोरी नै एक तर लाख ना राखूं, फुट्टी आंख भी ना सुहावै मन्ने या छोरी। मेरी बात सुन, जिब तो तैं चौड़ी होके ले आई थी, अक भाई मैं राखूंगी, मैं जो सै मेरी देहली कुंवारी सै, मैं ब्याह दूंगी। देहली तो तेरी भी कुंवारी सै, इब तू ले जा, तू ब्याह दिए इसने। कौन सी? तो मैं तो राखी राखी थी, मैं के थारे धक्के तै भेजी थी? मन्ने ना बेरा था भाई, अक तेरे इसे संस्कार सै। हाँ, संस्कार क्यों था इसमें? मन्ने तो या बिन माँ की बेटी थी, बाप की राखी थी, और संस्कार तो वही तेरे और वही मेरे। ना भाई, मेरे इसे संस्कार कोनी। इसने न्यू तो पूछ ले, या किस किस तै बात करे है। ताई, के बोलण लाग रही है तू? क्यों गाम में जुलूस कढ़वा रख्या था हमने बिना काम का? हे प्रियंका, के कहण लाग रही है यो? प्रियंका तो ठीक कहण लाग रही सै, थाम देखो थाम के कहण लाग रहे हो। अर मामा, छोरी की कोई गलती कोन्या, नी ठीक हो थाम, इनकी नीत में फर्क आ रहा सै। सारी जमीन जायदाद इनने अपणे नाम करा ली। अर मामा, इन तै न्यू बूझियो घर किसका सै? रोशनी, मन्ने ढंग इसा लागे है, संस्कार नहीं, तेरी नीयत में खोट आ गया। अरे इसकी बात में क्या विश्वास करे? ये कौन तीसरी तेलण हमारे घर में? देख ल्यो मामा, आज हम तीसरे तेली हो गए इन खातर। सोए बेरे, म्हारे घर में चौधर करण का तेरा के हक सै? ताई, झूठी चौधर ना करी, अर चौधर की जरूरत मन्ने कोन्या। अरे तो इस छोरी ने भजा दियो के, छोरा के लिए बात करण लाग रही है, इन्हें बोलती कोनी है तू। शर्म कर ल्यो, या तो बाहण की बेटी सै, जद थारी खुद की भी होंदी, उसने भी ये लक्षण ला दो। अरे तू बोलता कोनी, के देखे दे। सुन ले मेरी भाभी की बात है। भाभी तो आग लाऊ सै, गां की म्हैस तले, म्हैस की गां तले। अच्छा, ये भाभी का है तो या आग लाऊ होगी, हैं? हम सारे साच्चे सो। रोशनी, शर्म कर ले किमे शर्म है। बिन माँ बाप की बेटी सै या, जे इसकी जगह पे जे तेरी छोरी होवा तो उसके लिए भी तन्ने करा के। मेरी छोरी होंदी ना, मैं घेटी में गूठा दे के मार दूं, या जिंदी तो सै। गूठा दे के मार दिया तू। मत कह मन्ने माँ। मामा, मेरी कोई गलती कोनी। हाँ, तेरी कोई गलती कोनी। मन्ने खुद मैसेज पढ़े सै मैं, अक मेरी मौसी अर मेरा चाचा घर नै सै, इनने चालण दे, पाछा आऊंगी मैं। सारी गलतफहमी हो रही है। ठीक सै भाई, इतना क्वेश्चन ना कर, छोरी ने मैं ले जाऊंगा, ठीक सै ना? मामा। अरे भरोसा कोनी। और रही बात रोशनी, जो तूने करया है ना, वो अच्छा काम कोनी करया। अरे मन्ने करया के है, करना तो या आ री है भतेरी। सिल्लू, मन्ने ही भतेरी मेर ली, छोरी तै पूछ ले, पढ़ ले, पढ़ ले। रिश्तेदार है, तन्ने तो शर्म आनी चाहिए, क्या के पढ़ ले, सारा तो सब किमे इसका नाम करा लिया, सब किमे थम इसका बरतन लाग रहे, और फिर इससे में खोट काट दिया, शर्म आओ किमे? ती छोरा ना पढ़ आई, मतलब के मेरा मन पढ़ना आवे कोनी, आई ना बताई। आवे कोनी। पढ़ना मन्ने भी कोनी आवे। चाचा, मन्ने तो ये तो काम कोनी करया था, वो बस नोट्स खातर पूछूं थी, थारा गलतफहमी होगी। मेरे गेल्ले पढ़ा था और कोई मन्ने बुरा काम कोनी करया। हमने भी कह सके थी या बात। ठीक सै रोशनी, कोई बात कोनी, छोरी ने तो मैं ले जाऊंगा, लेकिन आगे खातर तै भी तैयार रहिए, कदे न्यू सोच दियो अक इसका हक मैं बरतूंगी, हक कोनी बरतन दूं इसका। अरे इसका हक रह कड़ रहा है। अच्छा, क्यों, कित गया, कित गया इसका हक? इसने अपनी मर्जी तै गूठे दस्तखत करे और कोर्ट में सबूत बोले है, तू, तेरी भाणजी। चलो, मन्ने कोई सी बात की जरूरत नहीं। एक बात बताऊं, ऊपर वाले तै डरे। तू जाए थारे घरां। कीड़े पड़ेंगे। शर्म कर ले। आग लगाऊ, म्हारे तो शर्म और बेशरम, शर्म तो आनी जानी चाहिए, माणस ने बेशरम होना चाहिए। चली जा। इसने तो रोक देगी, यो सारा गाम पुकारेगा अक भाई का हक खागी और छोरी दी काट, उस गाम का कुकर मुंह बंद करेगी? भाई इनको भाभी, म्हारा तो भाई किमे कोनी, हाँ। म्हारा एकला घर सै, ठीक है। और आज कौन ढोण लागे थे? मामा। खेती करो है ना, खेत में बोआ ना, जब फसल हो सै, इतनी मजदूरी लाग जा सै। और ले जा अपनी छोरी ने। किसका वो? बोवा तो सै, किसका? 1.5 किल्ला बंडा आवे सै। तेरे तो वो डेढ़ भी कोनी, इसका डेढ़ तो सै। वो देख बराबर में फुट्या पड़्या है। जे तेरे में दो ईंट को लगाई गई ना थी उसके। मामा, किसने समझाण लाग रहे हो? बेशरम माणस सही है, इनका ना समझ में आवे। ओहो, शर्म आली, तेरी तो वाही बात सै। राबड़ी न्यू को मन्ने दांते तो खा ल्यो, न्यू ना बेरा कोई घोल के पी जाएगा। ताई, मैं तेरे गेल माथा ना मार। चल, चल अपना घर। मामा, मैं तो न्यू कहूँ हाथ जोड़ के, चंपा ने उरे छोड़ियो ना। चल ने, आगे ने। बेटा, चिंता ना कर। चंपा ना मैं कोनी रखां। ठीक सै रोशनी, कोई बात कोनी, मेरा छोरा घणे कमावै है, मैं आप ब्याह दूंगा मेरी बेटी ने, ठीक सै ने? ब्याह दे भाई, इसी चरित्रहीन छोरी हमने ना चाहिए। अर सुण, मेरी सुणे, तेरी नहीं, और खुश रहिए। लेकिन एक बात बता दूं, जिस दिन इस ऊपर वाला की पड़ेगी ना, उस दिन से ना तने कोई ठाणिया भी नहीं पावेगा। चल बेटी। देख ले, ऊपर वाला जद मारेगा। सच्चे ले गया ये तो। फिर ले जाण दे, पर के करना सै? आया था जिब छाती पे चढ़ी थी तू इसका, और के करा ले जाके? मैं तो न्यू मंगवाई थी, बस वो कागजां में साइन हो जा। कदे यो मेरा भाई, मैं जाणू, बोले माँ मेरे मामे आगी, अक भाई तो मेरे ही सै। यो कोर्ट में ना केस कास कर दे, और तो किमे कोनी होवे। किमे ना होंदा, किंदे ही फांसी राख दी। भाई, वा छोरी तो न्यू कहती है, वो के कहा, फोन पर। इसका दे रे लक में यो डोका। बाबू, बैठक में चल। मुंह तो सुथरा कोनी, पर बात तो सुथरी कह दे। ना, सारी भाखा ही काढनी। अरे सुन भाई, करया तो हमने गलत ही है। अरे तम भी सुन लियो रे। देख, न्यू कहा करे, बेटी का हक किसे ने नहीं खाना चाहिए। जब बेटी का खाओगा तो सीधा नरक में जाओगा। भाई का न बेटी का किसी का खाना नहीं चाहिए। यो एक नाटक था भाई, हम सच्चे में किसी का किमे ना खावां। हमने तो एक शिक्षा के तौर पे यो एक छोटी सी स्टोरी बनाई है। अच्छी लागे तो कमेंट करके बताइयो भाई। अगर भाई का हक खाण तै के नतीजा हो है, आगे मेरे भी दूना होके लिकड़ेगा। हाथ जोड़ के या प्रार्थना थारे तै भाई, 100 में तै पांच आदमियां की शिक्षा लग जाए ना, तो हमारा प्रयास सफल है। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम।